ڪري رهيو آهي. آصف آرائي صاحب هار جو تحفو پيش ڪري رهيو آهي. سائين محمد هارون سومرو هار جو تحفو پيش ڪري رهيو آهي. دوستن کي گذارش آهي جن هار آندا آهن اهي سائين جي خدمت ۾ هار پيش ڪندا. آچار ملاح جوکا جن کي هار جو تحفو پيش ڪري رهيا آهن سائين کي به. اقبال آرائي کي هار جو تحفو پيش ڪري رهيو آهي. حافظ غلام مصطفيٰ جو نالو وٺ. حافظ غلام محمد غلام مصطفيٰ سائين جن کي هار جو تحفو پيش ڪري رهيو آهي. محمد سليمان عمراڻي صاحب اجرڪ جو تحفو پيش ڪري رهيو آهي. شير محمد ملاح ڪڍ وارو سائين جن کي هار جو تحفو پيش ڪري رهيو آهي. ماما انور سولنگي هار جو تحفو پيش ڪري رهيو آهي. ادا احمد نواز سومرو صاحب سائين جن کي هار جو تحفو پيش ڪري رهيا آهن. اڃا به نظر علي چانڊيي کي گذارش آهي ته هار جو تحفو پيش ڪندو سائين جن کي ۽ حنيف چانڊيو به هار جو تحفو پيش ڪري رهيو آهي. بس ٿورو هلندو ٿورو هلندو 2 منٽ. بابا لي لاؤڊ لڳائي لاؤڊ لڳائي هليو. جاءڪم رسول مصدق لما معڪم لتؤمنن به ولتنصرنه قال ااقررتم واخذتم علي ذلڪم اصري قالوا اقررنا قال فاشهدوا وانا معڪم من الشاهدين فمن تولي بعد ذلڪ فمن تولي بعد ذلڪ فاولئڪ هم الفاسقون صدق الله العظيم وصدق رسوله النبي الڪريم ونحن علي ذلڪ لمن الشاهدين والشاڪرين والحمد لله رب العالمين. الله رب محمد صلي عليه وسلم نحن عباد محمد صلي عليه وسلم سلموا يا قوم من صلوا علي الصدر الامين مصطفيٰ ما جاء الا رحمة للعالمين منزه عن شريڪ في محاسنه معناه وصورته ثم اصطفاه حبيبا بارئ النسم ڀلن ۾ ڀلارو اسان جو نبي. آئون روز تي اچان ڀلارو پيارو سهارو چوان توهان چئجو اسان جو ڀلن ۾ ڀلارو اسان جو خدا جو پيارو جنهن جو به نبي آهي اهو سڀ آواز ڪڍندو خدا جو پيارو هڪڙي آواز ۾ جيڪو به مصطفيٰ جو امتي آهي اهو آواز ڪڍندو ڀلن ۾ ڀلارو خدا جو پيارو اسان جو اسان جو نه هڪ پير چئي سڀن جو آ نعرو سڀن جو آ نعرو جوانن جو نعرو بزرگن جو نعرو ٻارن جو نعرو پيرن جو نعرو ميرن جو نعرو يتيمن جو نعرو غريبن جو نعرو اميرن جو نعرو سڀن جو انارو فلڪن جو نعرو زمينن جو نعرو بحرن جو نعرو. مزو ڪونه پيو اچي مونکي توهان مان. نعت خوانن کي ته موڙ ٻڌائي ڇڏيو. هڪڙي سبحان الله به ڪانه ٻڌي. سي لڳو اٿو؟ ٿڪل آئون آهيان. آئون توهان کي اهو ڪونه ٿو ٻڌايان ته ڪٿان پيو اچان ڇا. بهرحال توهان جيڪڏهن هيترا ڄڻا ويٺا آهيو توهان جو آواز نه نڪرندو آئون توهان سان گڏ ڪچهري ۾ هلي ڪونه سگهندس. منهنجي لاء نه، ثابت ڪرايو خدا جي دربار ۾، ثابت ڪيو مصطفيٰ جي دربار ۾ ته يا رسول الله اڀرا آهيون، ڪوجها آهيون، جهڙا به آهيون تنهنجي ٻانهن جا ٻار آهيون. غيرت سان ۽ محبت سان، پيار سان. پوڙهن جو نعرو، بدينين جو نعرو، کيراڻيءَ جو نعرو، ڪڍڻ جو انارو، نندي جو نعرو، زمينن جو نعرو، صوبن جو نعرو، ضلعن جو نعرو۔ اسان جو نه هڪ پير چئي، سڀن جو انارو، سڀن جو انارو، سڀن جو انارو۔ پوءِ نبي به اسان جو آهي، خوشي به اسان ملهائينداسين۔ جنهن جو نبي آهي، خوشي به اهو ملهائيندو۔ الله جي حبيب انجمن صلو علی الحبيب جي زير اهتمام هي بدين ۾ پروگرام ٿين ٿا، مختلف مسجدن ۾، جاين ۾، ڳوٺن ۾۔ آئون ڪجهه ڏينهن ٻاهر هئس ملڪ کان، حافظ مولانا فقير محمد قاسم چانڊيو جنهن هتي چانڊيا نگر ۾ سٺو ڪم ڪيو آهي دين جو، اڄ به الله جي محبوب جي آمد ۾ پنهنجي حال سان مسجد سينگاري آهي۔ هن جهالر جي هونءَ ايتري قيمت نه آهي، پر خوشي اها آهي ته بي قيمت شيءِ جڏهن منهنجي محبوب جي حسن جي علامت بڻجي وڃي، مومن جي نشاني بڻجي وڃي، پنهنجي آقا لاءِ، پنهنجي مولا لاءِ۔ ڪير مٽي ائين سمجهي ته پنهنجي ٻنهي جهانن جي دستگير جي آقا ڪريم جي ڪري هي ڪائنات ملي، هي شهر مليا، هي ڳوٺ مليا، هي وستيون مليون، هي بر مليا، هي ٻاهر مليا، هي ٿر مليا، هي جر مليا، هي آسمان مليا، هي چنڊ ۽ تارا مليا، جيڪي خدا خلقيو مٺا سارو سڄڻ تنهنجي ڪري۔ جنهن ۾ شوق هجي، پنهنجي حبيب سان پيار هجي، اهو مون کي جواب ڏي، جنهن ۾ نه هجي جواب نه ڏي۔ هي ان الله جي محبوب جي عاشق جو شعر آهي، جنهن جي زندگيءَ جو لمحو لمحو الله جي محبوب جي ياد ۾ گذريو۔ غيرت ايماني اها جيڪو دستگير جو لاڏلو لخت جگر آهي، پيراني پير جو ٻچو آهي، ۽ ان جو لاڏلو به اهڙو لاڏلو جي 8-9 سالن جي عمر آهي۔ منهنجي مراد آهي منهنجو بابا سائين، منهنجو مرشد، منهنجا ڏاڏا سائين رحمت الله عليه، زماني جا غوث۔ الحمدلله اها اڄ کان نه، منهنجو بابا پير، ۽ پير به پيرن جي پير جو لاڏلو، منهنجو ڏاڏا پير۔ ڪير آهي ڪونه ٿو سڃاڻي بدين ۾، سنڌ ۾؟ منهنجو اٽيڪ ٻين تي نه آهي، آئون الله جي نعمت جي مٿان آئون شڪر گذار آهيان۔ سڀ سٺا آهن جيڪي به دين جو ڪم ڪن پيا، ٻيو ٻاريو ويٺا آهن، سڀ سهڻا آهن، مون کان ڀلا آهن، پر هي الله جي نعمت جو اظهار ٿو ڪيان ته منهنجو بابا سائين تاجدار مکني، عارف بالله، شهنشاهه ولايت، حق جو ڪلمو هجي ته وقت جي آمر جي اکين ۾ اکيون وجهي ائين چئي ته اي آمر، هيءَ توکي ڊريس، هيءَ توکي لباس بي نياز جي عذاب کان نه بچائي سگهي۔ ۽ اوڏي مهل مون کي حاجي علي طيب چيو ڪن ۾ چي پير صاحب مر گئي، سائين رضواني مر گئي۔ مون چيو ڪيون مر گئي؟ ۽ اهي تقرير ۾ هن لفظ چيا، لکن جي اجتماع ۾ چيا چي سائين ڪٿي ئي ٻڌباسين۔ مون چيو ڪونه ٻڌباسين، جي ٻڌياسين نه مصطفيٰ ڪريم جي عزت جي مٿان ٻڌاسين، چور ۽ ڌاڙيل پاڻ ڪونه آهيون۔ ته اهو هڪڙي گهڙيءَ جو قيد سڄي زندگي جي گناهن جو ڪفارو بڻجي ويندو۔ منهنجي مراد آهي تاجدار مکلي۔ मुंहिंजो आका, मुंहिंजो रहबर, मुंहिंजो बाबा साईं। किसी को ज़माने की दौलत मिली है, किसी को जहाँ की हुकूमत मिली है। मैं अपने मुकद्दर पे कुर्बान जाऊँ, मुझे गौसे आज़म से निस्बत। अरे शाह जीला की चौखट सलामत रहे ता क़यामत, शाह जीला की चौखट सलामत रहे ता क़यामत रहे, नक्श पा का चमन पुरकरामत रहे ता क़यामत रहे, खलअत इक्तिदा ज़ेब कामत रहे ता क़यामत रहे, सर पे वलियों का ताज इमामत रहे ता क़यामत रहे, सिलसिला गौसे आज़म के फैजान का मरहबा मरहबा, आता है ये किस शाह ज़ीशान का मरहबा मरहबा, है असर बज़्म पर किसके फैजान का मरहबा। बाबा इन केतिरो इहे किथे आहे, ईगो वारो किथे आहे? आस्था है ये किस शाह ज़ीशान का मरहबा मरहबा, है असर बज़्म पर किसके एहसान का मरहबा मरहबा। ओ सरकार गौसे वरा जो आस्था है इंशाअल्लाह 11 में वरी बादशाह भी रही बदीन में थियो मौक़ियो, बदीन जे भर पासे मां हींअर ई इलाही जमात जे अहबाबनि जा बदीन असांजो पंहिंजो हिकिड़ो ॻोठु आहे। अॼु खां न हाजी मोहम्मद ईअं आहे, तव्हां सुमरा असांजे लाइ सुञाणो था या न? मुंहिंजो बाबा ज़माने जो गौस सैयदना पीर ग़ुलाम जीलानी शाह जीलानी, उनजो बाबा सैयदना गौस ज़मा पीर ज़ैनुल आबिदीन शाह जीलानी, उनजो बाबा सैयदना अब्दुल कादिर शाह जीलानी अलमारूफ सैयद हाजी शाह जीलानी, उनजो बाबा सखी मोहम्मद बचल शाह जीलानी। बचल शाह जीलानी खां वाक़िफ़ आहियो? उथी बि थोरो कहिड़ी वाक़ियत आहे ॿुधायो। चए थो असां इंडिया में हुआसीं, मुंहिंजे ॾाॾा साईं जे ॾाॾा 400 घर हिननि जा इंडिया मां आणे हिते बदीन में वसाया, जंहिंमां हींअर 150 ॻोठ। अबा सुभान अल्लाह त चओ, सुन्नी वेठा आहियो, चओ ज़ोर सां सुभान अल्लाह चओ। सुन्नी वलीअ जी करामत खे मञे। असां वटि वरी मसइलो इहो आहे, हाणे बदीन में मूंखे ख़बर पई आहे त बदीन में हिकिड़ी अंजुमन आहे, हीअ आहे सल्लू अलल हबीब। हाणे ॿी बि अंजुमन आहे, ठीकु आहे, महबूब जो मिलाद कयो पिया, पर छो छो नंढड़ी देगड़ी चाढ़ियो वेठा आहियो। अरे मुंहिंजो ॻाल्हि बुरी लॻे या हक़ लॻे, चवंदुसि कहता हूँ सच के झूठ की आदत नहीं मुझे, सादिक हूँ अपने कौल। 15-15 माण्हू विहारे जलसो फिटे। मूंखे यादि आहे मुंहिंजा बाबा साईं, साईं वरनि जे नाले में इहा कशिश हूंदी हुई, जिते साईं जो प्रोग्राम थी वञे कामयाबी जी ज़मानत हूंदो हो, हज़ारों माण्हू ईअं ईंदा हुआ उन में साईं जे नाले सां ॿुधी। पर साईं वरा पुछंदा हुआ, पुट तव्हांजे एरिया में अहले सुन्नत जो ॿियो को हुन राति जलसो थो कोन्हे? असांखे इहो दर्स ॾेई विया। असां पुछंदा आहियूं त पुट मुंहिंजा कई इलाही थियल प्रोग्राम, मूंखे वरी ख़बर पई त फलाणी एरिया में, चाहे उन सां मुंहिंजो ज़ाती ठाह हुजे या न हुजे, पर आउं चवंदो यार सुन्नीअ जो जलसो आहे, सही न करे था छॾियूं, पाण वटि माण्हू ज़्यादा हूंदा। मुंहिंजो माण्हू ज़्यादा या थोरे जी ॻाल्हि कोन्हे, पर अहले सुन्नत जी इज़त जी ॻाल्हि आहे। उन करे जेकॾहिं असां हिक ॿिए जो एतिराम न कंदासीं त ॿियो केरु कंदो? ऐं मूंखे ॾुख इहो आहे त सुन्नी हिते जेकॾहिं अॼु मिसाल मरकज़ी तव्हांजो प्रोग्राम थिए पियो त सुभाणे तव्हां ॿियो ऐं इन जे करे सुनियो, आउं हक़ चवां, तव्हांखे ॾुख लॻंदो। कि दिल के फफोले जल उठे, सीने के दाग से इस घर को आग लग गई, घर के चिराग से। इते कंहिं बि पेर कोन कढिया आहिनि सुन्ननि जा। सुन्नी तव्हां पंहिंजा पेर पाण कढण वारा आहियो, पंहिंजा दुश्मन पाण आहियो। जेसिताईं पंहिंजी नंढी नंढी देगड़ीअ खे तव्हां यानी जुदा करे हिकिड़ो देग न लाईंदा, तेसिताईं कामयाबी न थींदी। उठ बांध कमर क्यों डरता है, फिर देख खुदा। सची ॿुधायां हूंदो आहे, तोखां 1.5 मीटर छॾी। अरे महबूब जो मीलाद आहे, मुर्शिद अचे पियो, मुस्तफ़ा करीम जो मीलाद ना। अॼु बि मुंहिंजी ॻाल्हि घटिजी वेंदी हली। दावा दावा वाले दूर खड़े, दावा दी दरकार नहीं। अरे म्यान करी के मैं वो मैं वाले महदार। मुझे जानी ॿीहर मूंखे न घुराइजो, जे न घुराईंदा महबूब जी सना कंदासीं, डंके की चोट ते कंदासीं। इंशाअल्लाह सूरीअ ते हूंदासीं ना, तॾहिं बि तड़पने फड़कने की तौफीक दे दिले मुर्तज़ा और सोज़िश। तेरी आरज़ू में जीना, तेरी जुस्तजू में मरना, यही मेरी जिंदगी है, यही मैं। जो कलमो चइबो, चाहे छा मिलाद था कयो या 5 नंबर था ॿुधायो न, मूंखे ॿुधायो। मिलाद कयो, घुरायो था, आलमनि जी बि इज़त कयो। हिकिड़ो हिते ई जलसो लॻो पियो आहे, सुन्नी आहे उहो। हिकिड़े वॾो शहर कोन्हे, कराची शहर कोन्हे, बगदाद शरीफ़ जो शहर कोन्हे, जिद्दे जो शहर कोन्हे, जिते मिलियन आबादी हुई, लख ॿिनि टिनि जो शहर आहे। सुन्नी हुते बि जलसो। आउं तव्हांखे इन लाइ तव्हांजी इज़त लाइ चवां थो, जेकॾहिं चाहियो था त सुन्नियुनि जो बोल बाला थिए त महिरबानी करे पाण में प्यार सां। जेकॾहिं हिकिड़ो सिध ते चवंदा आहिनि न, ॿ ॼट इहे बीहंदा त ज़ंजीर टोड़े छॾींदा। छा कंदा? हू बि छिकींदो, टुटी वेंदी। हिकिड़ो थींदो दाना, हिकिड़ो हुजे दाना समझदार, ऐं हिकिड़ो पंहिंजी सरकशी ते हुजे त ज़ंजीर त ठहियो, पर धाॻो बि कोन। छो हू छिकींदो ई कोन, छिकींदो ई कोन। त बहरहाल उन लाइ बहितर तरीक़ो इहो आहे, हाणे दुरूद शरीफ़ जो विर्द तूं कर, गर्मी बि कबी त महबूब जी ज़िक्र में गरम थी वञे। पोइ खणी जे बदीन वारा मूंसां रुसी विया त वरी महबूब जूं ॻाल्हियूं ॿुधाए तव्हांखे परचाए वठां। मानी तव्हांजी खाइण चवंदा, मानी कोन, ज़िक्र मुस्तफ़ा ज़रूरु ॿुधाईंदुसि। बाक़ी मानी हूअं ई महबूब जे ग़ुलामनि लाइ मानी जा ठिग लॻे। अल्लाह जी इज़त जो कसम, जो जेको जिते खाए आ मेहमान मुहम्मद जो, कन खोले वेही सुन तूं अदशान मुहम्मद जो। केॾो कयो मौला मथे मान मुहम्मद जो, ज़मी खां आसमां खां ज़माना महिमा। ज़मीन दस्तरखानो, आसमान दस्तरखानो, दरिया दस्तरखानो, समंदर दस्तरखानो, ज़मीन खां आसमां खां ज़माना महिमा। साहिब खाना लक़ब किसका? तेरा तेरा तेरा। या रसूल अल्लाह, जेको बि टुकड़ो खाईंदो आहे दस्तरखानो तुंहिंजो, घर तुंहिंजो, मेज़बान तूं, सॼी दुनिया तुंहिंजे दरवाज़े जा टुकड़ा। दुरूद शरीफ़, दुरूद शरीफ़। मोहम्मद वारनि ते असांजा प्यारा फ़क़ीर आहिनि, मोहबत वारा, हाजी यूसुफ वारा, हाफ़िज़ ग़ुलाम मुस्तफ़ा वारा, ॿिया बि सभु माना प्यारा फ़क़ीर आहिनि। उन्हनि ते गरम थियसि त बाबा हिकिड़ो जलसो जेकॾहिं अहले सुन्नत जो अॼु हो, तव्हां मूंखे इतला छो कोन कयो? त आउं इहा तारीख़ न ॾियां त हुननि चयो साईं तूं कहिड़ी बि तारीख़ ॾींहं जलसो ज़रूरु हुजे हा। पोइ चाहे उहो पंहिंजे पाण में ई वेठा हुजनि हा, यानी माना हिकिड़ी अंजुमन, हिकिड़ो महिमान मुकरम हुजे हा, पर जलसो हूंदो मुनासिब मुंहिंजी जानी मुनासिब कोन थो लॻे। अवाए कहिड़ी ख़ुशी में गुल पियो हणी। सवेरा आउं आयुसि ते गुलनि हणण जो बि तरीक़ो आहे। गुल हाणे हीअं कीअं पिया हणनि? ऐं जीअं अॼु ठका थो कराए, जीअं हीअ टोंटी लॻी वञे अख में, गुल हीअं महिमान जे मथां हीअं उछलायो। दोस्तों, रबी अव्वल सजी होगी बज़्म उनकी, मगर एक हम नहीं होंगे। अरे मेरे आका की गुलामी के ये जज्बे कम नहीं होंगे। केतिरनि खे रोकींदे? बदीन वारनि खे, तलार वारनि खे, गुलाटी वारनि खे, ठट्टे वारनि खे, मखली वारनि खे, सिजावल वारनि खे, बठोरे खे, टंडे मोहम्मद खान खे, हैदराबाद खे, कराची खे। एक होगा खुदा एक तेरी नात रहे। जिस वक्त न दुनिया की कोई बात रहेगी, एक होगा खुदा, तू न हुंदे, आऊं न हुंदस, इंस न हुंदो, जान न हुंदो, हजर न हुंदो, शजर न हुंदो, शम्स न हुंदो, कमर न हुंदो, बार न हुंदो, बर न हुंदो, लोह न हुंदो, कलम न हुंदो, जिन्नी न हुंदो, इंस न हुंदो, जन्नत न हुंदी, नार न हुंदी, एक होगा खुदा, एक होगा खुदा, एक तेरी नात रहे। खुदा जो जिक्र भी खत्म, मुस्तफा की नात को भी जारी, मीलाद की महफिल को भी जारी। मेरी गाल है, बाकी सुन्नी मुशरिक है कि छो कि मीलाद कर। हाफिज़ साहब तव्हांखे हाफिज़ नाले मौली कासिम जी ॻाल्हि पे कयमि, ॾाढो सुहिणो सजायो आहे उनखे, इन जी पूरी टीम खे जिन महफ़िल सजाई आहे। मुंहिंजी परवरदिगार खां दुआ आहे त मालिक करीम जे असां में ज़रूरु कमज़ोर इंसान आहियूं, ॾेखावो बि हूंदो आहे त तहरीफ़ थी असांजी, वाह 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 उस्मान वाह उस्ताद वाह जो जलसो गई वाह नाले मिठा वाह वाह जो साईं माना 30 ॾींहं जो प्रोग्राम वाह जो गई माना हूंदो आहे, पर करीम रब्बा तूं ॼाणी थो कमज़ोर आहियूं तुंहिंजे हबीब जा उम्मत, सिंगार तुंहिंजे महबूब लाइ, उन में असांजूं इहे लग़ज़शूं बि हूंदियूं, पंहिंजे हबीब जे सदके उन्हनि लग़ज़शुनि खां सर्फ़ नज़र करे मौला जिन बि तुंहिंजे महबूब में हिसो वरितो, के ॿुधाइण वारा, के ॿुधण वारा, के कमु करण वारा, के सजावट करण वारा, के मानी पचाइण वारा, के मानी पुॼाइण वारा, के विच में ई मानी मां धक करण। मौला उहे बि तुंहिंजे महबूब जे मीलाद मां पिया खाइनि। परवरदिगार सभिनि जी छोलियूं भरे छॾ, सभिनि जी छोलियूं भरे छॾ, सभिनि जी दिलनि खे महबूब जे नूर सां, सभिनि जे सीननि खे मुस्तफ़ा जी मोहबत सां मदीनो बनाए। जो शौक़ सां भई ॿुधंदो 2-3 मिंट ॿुधंदो, ये महिल ॾिठुमि त उहो सोज़ो गुदाज़ इस महफ़िल में बाक़ी न, त पोइ ओॾी महिल आऊं ॼण चवंदो माइक में। तो इहा ॻाल्हि छा आहे, मूं शुरू में कई, इन ते मूं हिकिड़ो शेर हज़रत साईं वॾनि जो पढ़ियो थिए, पोइ उन मां वरी मूं इहा ॻाल्हि कई त हज़रत साईं वॾा गौस आज़म जा लाॾला आहिनि। 1956 1900 मुंहिंजा ॾाॾा साईं गौस ज़मा हज़रत सैयदना पीर ज़ैनुल आबिदीन छजीरा बगदाद छॾी विया, के पाबंदियूं हुयूं, जंग जो समाओ या छा हो, बहरहाल पहिरीं बंदसी पोर्ट तां विया बंदरगाह ते, उते रुकावट आई, दरगाह शरीफ़ ते पहुता त दरवाज़ा बंदि थी विया हुआ। तेसीं पाण ॾाॾा साईं बादशाह पीर जो बचो बि हो, ऐं पाण हीअं फरमायो, ही दर त वंदो दर ते ॾिसी, दर बंदि न कर तूं दस्तगी, ही दर त वंदो दर ते ॾिसी, दर बंदि न कर, हे दर्द जूं दाहूं सुणी, दर बंदि कर तूं पाप, दरबंद माना बलम, हे दर्द जूं दाहूं सुणी, दर बंदि कर तूं पाक पीर, दाता मूंखे ॾे दिलासो, साह मुंहिंजो थिए सुधीर, आऊं पियसि पातार में, मूंखे उकार जी सख़्त सीर, सब्र मुंह में सहपना है, देर दाता कीम कर, जे मुरीदन मथे आही करीम, त मां मुरीद आहियां। बचो आहे साईं, बचो आहे ऐं प्यारो गौस आज़म जो। बहरहाल ॻाल्हियूं इहे वरी त साईं शेर पढ़ी रिकत तारी थी, तैसीं उन वक़्त जो गादी नशीन ऐं हक़ीक़ी गादी हज़रत सैयदना शेख सालिम रहमतुल्लाह उहे अची विया। ईंदे शर्त महफ़िल में साईं सां गॾु जेके बि माण्हू हुआ, दादा साईं खे अची भाकिर पातो, पहिरीं दरवाज़ो खोले त वरी जॾहिं दरवाज़ो खुलियो त रिकत अञा बि ज़्यादा थी, रुअणु ज़्यादा थियो। जॾहिं ज़ियारत खां बाद में त पाण फरमायो तव्हांजा घणा फर्ज़ंद, त ॾाॾा साईं फरमायो 4 फर्ज़ंद, नाला वठो। त ॾाॾा साईं नाला वरिता, मोहम्मद आरिफ, ग़ुलाम रब्बानी, ग़ुलाम सुभानी, 3 नाला वरितऊं, मुंहिंजे बाबा साईं जो विच में नालो छॾियो। त ओॾी مهل سيدنا شيخ سالم هيئن فرمايو ته توهان ٻڌايا چار نالا، ٽن جا وري نالا ٻڌايو. ته پهرين جو نالو ورتو، ٻئي جو معنيٰ ٻيو نمبر فرزند منهنجو بابا سائين جو نالو ڇڏي ويا. ته پاڻ هيئن فرمايو شيخ سالم ته سرڪار غوث اعظم فرمايو جيڪو منهنجي پتيء جو آ ان غلام جيلاني جي نالو وٺندي توهان کي ڇو پيو هجي؟ سالم دستاراندي به گڏ، هڪڙي ڏاڏا سائين لاء، هڪڙي منهنجي بابا سائين. چي حضور غوث اعظم جو حڪم آهي تنهنجو ڀاء آيو آهي ان لاء دروازو به کول، هي خرقو خلافت جو ۽ دستار غوث اعظم جي طرفان مون وڃي سيدنا زين العابدين کي ڏي ۽ هي ان جو نئون صغير ٻچو جيڪو اٺن نون سالن جو آهي جيڪو سڀاڻي تاجدار مڪلي سان سڃاتو ويندو. هي ان جو ڏاڏا سائين اچي هزارن جي محفل ۾. سو بهرحال ان ڏاڏا سائين وڏن جو شعر پي پڙهيو ته جيڪي خدا خلقيو مٺا سارو سڄڻ تنهنجي ڪري. هي رنگن، هي سائو، هي ڳاڙهو، هي اڇو، هي بلو، هي مختلف رنگن، جيڪي خدا خلقيو مٺا سارو سڄڻ تنهنجي ڪري. ارض سما شمسو ڏينهن جو سج هوندو، قمر، ارض سما شمسو قمر، دريا، درياهه وڻ تنهنجي ڪري، ڪارا ڪتيون، بجليون، بتيون، ماسا، رتيون، ساريون، واه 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 پير سائين تنهنجي لفظن جي جوڙ جڳ جي مٿان به قربان. ڪارا ڪتيون، بجليون، بتيون، ماسا، رتيون، ساريون، سڀئي، نوري، نجم، عربو، عجم، جايون، اڱڻ تنهنجي ڪري، هن پير جو جانان، هن پير جو جانان تون، هن پير جو ايمان تون ۽ جان تون جانان تون، هن پير جو ايمان تون ۽ جان تون جانان تون، خوشبو، عطر، مشڪو، عنبر، گل جو ٽڙڻ تنهنجي ڪري، تنهنجي ڪري، تنهنجي ڪري. او اڇن قبرن وارا سبحان الله چئو. هاڻي جيڪي به اڇن قبرن وارا اهي ضرور چوندا، هو چوندو سائين مون کي چيو، هو چوندو. پر اهو نسخو به سٺو آهي، ماڻهو جيڪي اڄ وارا وري او بلو قبرن گلو وهي رهندو آهي، ان ڪري چانهه پيئندو آهيان ۽ مون کي ڏني به ڪهڙي چانهه، متان هي سليماني چانهه آهي، جي پيو سڄي رات ننڊ ڪانهي. متان سمجهو ته پير بادام ۽ پستا پيو ڏئي، اسان کي وڃي سبحان الله ۾ لڳائي ڇڏي. نعري تڪبير، نعري رسالت، نعري تحقيق، نعري پير. ابا هي مووي وارو ڪڏهن ويو آ؟ مووي وارو ڪٿي آهي؟ تون به سائين مووي مان بيزار آهين، اسان رڳو ان ۾ خوش آهيون بتي ٻري پئي. هاڻ ڳالهه ٻڌ، هيڏانهن ته روشني به آهي، ٻوڙو ڪري ڇڏيو اٿئي. هي سڀ ٺٺ سان ويٺا آهن، هنن کي خبر آهي پير جي نه، هيڏانهن هوڏانهن ڦيرائي ٿورو. تون سمهي رهي، وياڻو ماڻي سمهه، هوڏانهن ڪر ٿورو ڦيرائي ته هنن کي ڏسان ته سهي. ڳالهه ٻڌو، سڀ جلسن ۾ ويندا آهيو يا ڪڏهن ڪڏهن ايندا آهيو؟ ڪڏهن ڪڏهن ايندا آهيو؟ هي مڃي پيو همراهه هڪڙو حافظ نالي مٺي وانگر يا ڪنهن ۾ مرڻ لڳو، سڀ ڏيڍ مهيني ۾ 70 مان باقي هڪڙو بچس اهو پاڏو. ڇا بچس؟ ٻڌو ٻڌو غور سان، هڪڙو پاڏي کي پاڏي کي ٿي چي هن. تو اڄ گهڻي جي رات آهي؟ ڏهين جي رات آهي. اڄ ڏهين جي رات ۾ شهر ۾ ئي مختلف مسجد ۾ 10 پروگرام ته ٿي چڪا هوندا. ازان سواء ٻيون به جيڪو تنظيمن جا هلن پيا اهي الڳ. روز ميلاد جو ذڪر ٻڌو ٿو. پهرين اسان کي سمجهڻ کپي ته ميلاد ڇا آهي؟ سبحان الله. ڇا آهي؟ ميلاد ڇا آهي؟ غور سان ٻڌجو، ٻه سنڌي لفظن ۾ ڄمڻ جو ذڪر ڪرڻ ميلاد آهي. ڇا؟ विलादत जो ज़िक्र करण मीलाद है या को अल्लाह वारो को नेक उहो जंहिं महिल ॼमे थो के अहिड़ियूं ख़र्क़ आदत शयूं ताजुब जहिड़ियूं शयूं करामत जहिड़ियूं शयूं ज़ाहिर थियनि कंहिं वलीअ सां त उहे बि बयानु करण मीलाद आहे। को नबी ॼमे थो त महबूब ओ नबी ॼमे थो अम्मा जे पेट में अञा अचे थो त अम्मा ओॾी महिल ई ॾिसे। ये आका करीम सैयदा जे अम्मा आमना जे बतने अनवर में अचनि था। सैयदना अब्दुल्ला जी पुश्त खां मुंतकिल थी अम्मा जे पेट में अचनि था। अम्मा पाणी भरण वञे थी, खूह जो पाणी हेठि आहे, मक्के जूं औरतूं पाणी भरीनि थियूं, झुकी डोल रसन सां दॿा लटकाइनि थियूं, पाणी भरीनि थियूं। जॾहिं अम्मा जो वारो थो अचे त खूह मथे चढ़ी थो अचे त ऐ मुस्तफ़ा नबीन जे सरदार जी अम्मा तूं न झुक, आउं ग़ुलाम थी तुंहिंजे लाइ मथे। अम्मा हले थी, अम्मा महबूब अञा पेट में आहिनि, काढ़ो आहे, औरतूं बीठियूं आहिनि काढ़े में, वण जे छां जे हेठां वणनि जा टार ख़ुदि झुकी था अचनि त अम्मा तूं छा न अच, असां मुस्तफ़ा जा नौकर आहियूं, असां वण। इहे वाक़िया बयानु करण विलादत जा, बीबी हलीमा जा वाक़िया बयान त सैयदा बीबी हलीमा आई मक्के बाग में पंहिंजे मर्द सां गॾु, अमीरनि जा छोकिरा सभु खदीजा, ख़बर पई त हिकिड़ो यतीम बचियो आहे। अड़े अहिड़ो दुर्रे यतीम, यतीमनि जॾहिं पेर झलिया पीरीअ जा, ॾिठुमि सारी दुनिया जा सालार थी विया। अहिड़ो यतीमनि जॾहिं पेर झलिया पीरीअ जा, ॾिठुमि सारी दुनिया जा सालार थी विया। अचण साण आका जे दीदार थी विया। अरे असां आजिज़नि जा, तव्हां आजिज़नि जा बेड़ा पार। असांजे सुन्नी तहरीक जा नौजवान मूंखे चयो, हिते वेठा नालो छा अब्दुल गफ़ार सुन्नी तहरीक जो ज़िम्मेदार आहे। चई असांजा सभु जवान हिते आहिनि। मुंहिंजो यार तव्हां कीअं कोन हूंदा, पहिरीं त क़ादरी था सॾायो, तॾहिं बि तव्हांखे मुंहिंजी इज़त करणी पवंदी। ॿी ॻाल्हि त मुंहिंजो त तव्हांजो असां लीडर मुंहिंजो इहे सम्झो सिंधी में चवंदा लंगोटियो या घाटो मूंसां प्यार कंदो आहे। मैं ऐं कुम में हुअसि मौलाना रूम जी दरबार ते, हीउ जेको जुम्मो गुज़रियो, जुम्मे जी राति आउं जुम्मो मौलाना रूम जी दरबार 750 किलोमीटर इस्तांबुल खां पई परियां, त उन राति बि मुंहिंजी ॻाल्हि ॿोल थी हुई हुन सां सरबत साहब, उहो या मुज़फ़र शाह वारा, उन्हनि खे ख़बर पई, मूंखे फ़ोन या मैसेज वग़ैरह। सो बहरहाल उहे बि अलाह ताला सभिनी खे, जेके बि तव्हां आहियो मुंहिंजे लाइ क़ाबिल एतिराम आहियो। ऐं कंहिं तां ईअं मथां सम्झो त अलाह गवाह आहे, मुंहिंजी दिलि में कुझु बि आउं किथे तंज़ कंहिं बि सुन्नीअ जे मथां, या मुंहिंजी हूअं बि आदत आहे, डट के अपना अकीदा छोड़ो ना, दूसरे को छेड़ो ना। पंहिंजो अकीदो ख़ैरत सां बयानु कर, बेग़ैरत थी न टंके जी चोट ते फेर ते ॾऊं को हणी अकीदो, पर बुरो लफ़्ज़ न ॻाल्हाइबो, कंहिंखे बि न ॻाल्हाइबो, बुरो लफ़्ज़ न ॻाल्हाइबो, दलील सां पंहिंजे अकीदे खे छॾींदो। त मुंहिंजो इन्हनि जी बि आउं वज़ाहत करे वञा त दोस्तो मूं ॻाल्हि पई कई त अहिड़ो यतीम जे यतीमनि जॾहिं पेर झलिया पीरीअ जा, ॾिठुमि सारी दुनिया जा सालार थी विया। अम्मा हलीमा खे ख़बर पई, कुरैश जा अमीर जा बच्चा सभु दायूं खणी वियूं। हाणे ख़बर पई हुनजे मर्द खे बाक़ी हिकिड़ो यतीम आहे, आला ख़ानदान आहे पर यतीम आहे, पैसो घटि में पंहिंजे घर वारे खे चई त ख़ाली हली, अम्मा तुंहिंजे भाॻनि जी दिख सलाम आहे। लोड हलीमा लोड, मुंहिंजो दिलबर लोड, लोड हलीमा लोड, पोइ भाॻ खुली पियो तुंहिंजो आहे आका अनवर लोड। آئون هينئر ويو هوس گذريل سال ڪي دوست منهنجي طائف ۾ ته ڪو عرب هو دعوت ڪيون بهرحال دوست مون سان گڏ هئا ته هن مون سعديه قبيلو اسان ان قبيلي مان آهيون ته مون ان کي عربي ۾ چيو نحن نڪرم نسبة الرسول مون چيو اسان فقط آقا ڪريمن جي تعظيم ۽ توقير نه ڪندا آهيون نوقر ونعظم ونحن نڪرم نسبة الرسول اسان مصطفيٰ ڪريمن جي نسبت واري مٽيء جو به ڇو جو ان مٽيء جو پروردگار قسم کڻي لا اقسم بهذا البلد وانت حل بهذا البلد اي محبوب مون کي هن شهر جو قسم آهي ان جي ڪري نه ته بلند و بالا بلڊنگ آهن انڊر گرائونڊ ٽرين آهي انڊر گرائونڊ رستا آهن ٻاهر ٽرامون ٿيون هلن ميٽرو ٿي هلي اعليٰ شان بلڊنگون آهن ان جي ڪري نه ان جي ايڪانامي دنيا جي مضبوط ترين ايڪانامي آهي ان جي ڪري نه يعني چاڙهيون آهن لاهيون آهن پر ان جو شهر جو قسم ان جي ڪري وانت حل بهذا البلد ان شهر جي پٿرين جي ان جي مٽيء جي ريتيء جي ذرن جي نوڪيلن پٿرن جي اي مصطفيٰ تنهنجي قدمن جي نالين سان ان جي نسبت ٿي وئي آئون بي نياز پروردگار جي جو قسم. الله اڪبر يا رسول الله نعره رسالت نعره تحقيق. ووالد وما ولد اي محبوب تنهنجي بابا جو قسم، عبدالله جو قسم، عبدالمطلب جو قسم، هاشم جو قسم، عبد مناف جو قسم، قصا جو قسم، ڪلاب جو قسم، مرا جو قسم، ڪعب جو قسم، لوئي جو قسم، فهر جو قسم، غالب جو قسم، نضر جو قسم، اي مصطفيٰ ڪريم تنهنجي هر هر بابا جو عاد، عدنان، عود، يسع، جامل، جمل، ثابت، قيدار، اسماعيل، ابراهيم عليه السلام تائين، بلڪه نوح نبي عليه السلام تائين، بلڪه ادريس عليه السلام تائين، بلڪه آدم عليه السلام تائين هر تنهنجي بابي جو مون پروردگار کي قسم آهي. بابا جنهن کي ڳالهه وڻي پئي زور سان، جيڪو زور سان نه چيو ان کي نظر ۾ رک، جيڪو به سني آهي زور سان، هاڻ جيڪو ٻيو وري. سبحان الله. اي محبوب تنهنجي امان جو قسم، ووالد ما ولد، تنهنجي امان آمنه جو قسم، امان جي ڄڻڻ واري جو قسم، ان جي ڄڻڻ واريء جو قسم، ان جي بابي جو، ان جي بابي جو، ان جي بابي جو، ان جي بابي جو، تا آدم عليه السلام تخليق ڪائنات تائين هر تنهنجي بابي جو ڄڻڻ واري جو مون پروردگار کي قسم آهي. سبحان الله. وما ولد، اي محبوب تنهنجي ڄڻيل جو قسم، تنهنجي زينب جو قسم، سبحان الله، تنهنجي رقيه جو قسم، تنهنجي ام ڪلثوم جو قسم، تنهنجي سيده طيبه طاهره زاهده عابده حسنين جي اما خاتون جنت، سبحان الله. وما ولد، خاتون جنت جي ٻچي جو قسم، حسن جو قسم، حسين جو قسم، ام ڪلثوم جو قسم. سبحان الله. بي اجازت جن کے گھر جبريل بھی آتے نہیں، بے اجازت جن کے گھر جبريل بھی آتے نہیں، قدر والے جانتے ہیں قدر و شان اہل۔ عزیزان گرامی، هر نسبت جو ته اسان واقعه بيان ڪندا آهيون. اما حليمه سعديه گهر واري کي چئي ٿي سڀ اميرن جا ٻچا نڪري ويا، هڪڙو در يتيم آهي، میرے قریب سے گر قطرہ کسی نے مانگا تو دریا بہا دیے ہیں، ارے در بے بہا دیے، اللہ یہ جہنم اب بھی نہ سرد ہوگا، رو رو کے مصطفیٰ نے دریا آنے دو یا دبو دو، اب تو تمہاری جانب کشتی تمہیں پہ چھوڑی، لنگر اٹھا ملک سخن کی شاہی، تم کو رضا مسلم، جس سمت چل دیے ہیں سکے بٹھا دیے۔ मेरे करीम से गर वाह वाह वाह, मेरे करीम से गर कतरा किसी ने मांगा तो दरिया बहा दिए हैं, दुर बेबहा दिए हैं। दुर यतीम है आमना ने जो लाल वो हाणे मजबूरी आहे, यतीम आहे त उनखे ई खणूं था। हिकु ॾींहुं, ॿ ॾींहं, टे ॾींहं सवारियूं पहिरीं निकिरी वई। गौर सां पुछो, असां इहो ई ॿुधाईंदा आहियूं, विलादत जा वाक़िया ॿुधाईंदा आहियूं। बीबी हलीमा उनजो घर वारो ॿिन्ही जहाननि जे सरदार खे खणे थो। अरे रखी हुई रहल पे खुदा की किताब। अॼु बीबी हलीमा जी जोट न आहे। अॼु महबूबनि जो मिसाल ईअं ॾिजे त अल्लाह जे किताब सां ॾिजे त बीबी हलीमा जी हंज खे रहले कुरान। कमज़ोर उठ जेका हली कान पे सघी, हींअर तेज़ रफ़्तार वञे पई। सवारे सवारे जहांगीर यकराम बुरा अॼु बुरा खां बि तेज़ स्पीड में वञे थी। ॿ ॾींहं पहिरीं उठणियूं गुज़री वयूं, उन्हनि उठणियुनि खे तेज़ीअ सां छॾी थी वञे। उठणियुनि वारनि रड़ कई, ऐं हलीमा सवारी साॻी आहे, थी सवारी साॻी आहे, सवार ॿियो आहे। अरे सवारी अॼु सवार ॿियो आहे, सवार उहो आहे जेको अल्लाह जो महबूब आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। सूंहं सभु तो ते ख़तम तुंहिंजो कसम, अरे कोन तो जहिड़ो ॾिठुमि तुंहिंजो कसम। हिकु झलक तुंहिंजे हाड़नि जा हौशनिया, आलिमन विसरियो इल्म तुंहिंजो कसम। हिकिड़ी हूंदी आहे सिधी नज़र, हिकिड़ी हूंदी आहे आॾी नज़र। आॾी नज़र हेॾां हींअर हेॾां ऐं महबूब जी आॾी नज़र मारे विझंदी आहे। ऐं महबूब बि अहिड़ो महबूब। यार ॻाल्हियूं डिघियूं थी वञूं, मूंखे अॼु मीलाद ते ॻाल्हाइणो हो, वरी तव्हांखे जलसो करिणो पवंदो। हाणे हेतिरो वक़्तु बैत में ॿुधाया, हाणे क़ुर जूं आयतूं ॿुधाई मीलाद ते। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तिरछू आॾी नज़र, तिरछू नज़रूं जंहिं ते जानी तो ऐं महबूब जे ते सिधी नज़र त पई, कुसी वियो, कतलाम थी वियो। हुस्न यूसुफ पे कटी मिस्र में अंकुश जना, सर कटाते हैं तेरे नाम पे मर्दाने अरब। ऐ हबीब बीबी ज़ुलेखा जे हुस्न, बीबी ज़ुलेखा राणियुनि खे सहेलियुनि खे हुस्न यूसुफ ॾेखारियो। वकुलना हाश लिल्लाहि मा हाज़ा बशरा इन हाज़ा इल्ला मलकुन करीम। ऐ बीबी वॾाई बयान व अकबर अकबर वक़त्ताना ऐदियहुन्ना, वॾाई बयान कयूं त हेॾो हसीन आङुरियूं कटे वही रहियूं। वकुलना हाश लिल्लाहि, हैरत मां चवणु लॻियूं त हाश लिल्लाहि, तअज्जुब आहे, छा अहिड़ो दुनिया में हुस्न थी सघे थो। आङुरियूं कटे हाश लिल्लाहि बशरा, ही त इंसान न आहे। इन हाज़ा इल्ला मलकुन करीम, ही त को आसमान जो फरिश्तो आहे। सुभान अल्लाह। आला हज़रत चयो हुस्न यूसुफ ते कटी मिस्र में अंगुश्त सना, हुस्न यूसुफ खे ॾिसी बीबी ज़ुलेखा जे सहेलियुनि जूं आङुरियूं कटिजी वयूं। सर कटाते हैं तेरे नाम। सुभान अल्लाह। मर्दाने अरब ऐं आका खुबैब जो सिर थो कटिजे, पेर था कटिजनि, पेर था कटिजनि। ओॾी महिल छा था चवनि त हींअर तूं यादि कंदो हूंदे मक्के में पंहिंजे हबीब खे यादि कंदो हूंदे, मुस्तफ़ा करीम खे यादि कंदो हूंदे, अखियुनि में पाणी अथई कि मुझे हो नाज़ किस्मत पर, अगर नामे मोहम्मद पर ये सर कट जाए तेरा सरेपा उसको ठुकराए, ये सब कुछ है गवारा पर ये देखा क्या नहीं सकता कि उनके पाँव के کتل مون ۾ هڪ ڪانٽا به چڀجائي. چي الله جي عزت جو قسم ان ڳالهه جو ڏک ناهي، قربان ٿو ٿيان ان ڳالهه جو ڏک آهي ته محبوب سامهون هجي، ڪٽيل سر مصطفيٰ جي قدم. سبحان الله. سر ڪٽاتي هين تيري نام پي مردان عرب. بهرحال عزيزان گرامي ميلاد ۾ اهو واقعو بيان ٿيندو آهي. هاڻ ميلاد جي پهرين ڳالهه مولوي صاحب توهان کي ٻڌايو آهي، حافظ صاحب ميلاد ڪرڻ عين ايمان آهي. جيڪو ميلاد ڪرڻ معنيٰ ڄمڻ واري جي خوشي بيان ڪرڻ. خدا ڄمڻ کان پاڪ، سبحان الله چئو. خدا ڄڻڻ کان پاڪ، خدا ثانيء کان پاڪ، خدا شريڪ کان پاڪ، خدا جو پٽ ناهي، سبحان الله چئو. خدا جي نياڻي ناهي، خدا جي زال ناهي. لم يلد ولم يولد، نه اولاد آهيس نه پاڻ ڪنهن جو ولد آهي. ولم يڪن له ڪفوا احد، ڪو ان جو ثاني ناهي، ڪو ان جو شريڪ ناهي. اري سني جڏهن ميلاد مصطفيٰ ملهائي اعلان ڪندو آهي ته الله ڄمڻ کان پاڪ آهي، مصطفيٰ ڄمڻ جي صورت ۾ دنيا. وري ٻي ڳالهه ميلاد جو ذڪر تون چئين ٿو ته سني ٿا ملهائين، آئون قرآن جو آنڪو لاهيان سڄي رات آئون لڳي وڃي توهان کي. اها چاهي ٿربا. نعري تڪبير. هڪڙو نعري جو ٿڌو ايندو هڻي ويڙهو ٿو 4-5 ٿرماس گهرا. اي منهنجي لاء نه هن لاء. مڙئي بيڄاريون ٿا. محبوب جي ته وڏي ڳالهه آهي. پهريون انسان دنيا ۾ پيدا پيو ٿئي. پاڻ جڏهن به ڪو گناهه ڪندا آهيون ڇا چوندا آهيون؟ پنهنجو ڪهڙو ڏوهه، پنهنجي ڏاڏي آدم به ڪيو. اڙي ڪارو منهن ٿي وئي. تون الله جي نبي جي نالي گناهه ۾ شريڪ ٿين ٿو. الله جو نبي 300 سال راتن جا رنو گهڻا ٿيو؟ 36,000 سال، 36,000 ڏينهن، 36,000 راتيون، 1,08,000 ڏينهن، 1,08,000 رات، 13 لک ڪلاڪ، 13 لک راتيون. وري هن کي 13 کي 60 سان ضرب ڪر، 13 کي 6.5 ڪروڙ ۽ 60، 7 ڪروڙ 10 لک منٽ، 7 ڪروڙ 10 لک منٽ، 7 ۽ 10، 7 10، 14 crore 20 lakh minute. الله جو نبي رنو. ۽ حالانڪه الله فرمايو ٻڌو، پاڻ ڇا جي گناهه ڪندا آهيون؟ ڏاڏي آدم کان به گناهه ٿي، معاذ الله، الله جي نبي کان به گناهه نه ٿي. ڳالهه غور سان ٻڌو بدين وارا، الله جو نبي ۽ الله به فرمائي لا تقربا هذه الشجرة، اي آدم اي حوا ان وڻ کي ويجها نه وڃجو. هاڻ وري غور سان ٻڌ، الله ٿو فرمائي فنسيا ولم نجد له عزما، آدم جو ڪو به ارادو نه هو ته الله جي حڪم جي انحرافي ڪيان يا الله جي حڪم کي پٺ ڏيان، روگرداني ڪيان يا نافرماني ڪيان. الله جي حڪم جي فنسيا، مون پروردگار آدم جي ذهن جي طاقن تان اها ڳالهه وساري ڇڏي. فتويٰ پروردگار. پر آدم عليه السلام ائين نه پيو چئي، اي مولا حڪم به تو ڪيو، وسارايو به تو، منهنجي خطا نه هئي. پر الله وارن ۾ ۽ اسان ۾ اهو فرق هوندو آهي. ڇا پيو چئي؟ ربنا ظلمنا انفسنا وان لم تغفر لنا وترحمنا لنڪونن من الخاسرين. اي بي نياز رب، مون ۽ بي بي حوا پنهنجو پاڻ جي مٿان ظلم ڪيو. وان لم ترحمنا، جيڪڏهن تون اسان جي مٿان رحم نه ڪندي. وان لم ظلمنا انفسنا وان لم تغفر لنا، بخشش نه ڪندي، معافي نه ڏيندي، رحم نه ڪندي، لنڪونن من الخاسرين. اسان ٽوٽي وارن مان ٿينداسين. 300 سال ڏنو، هڪڙي ڏينهن ياد آيوس 300 سال. هاڻ بهرحال اهي ڳالهيون وري انشاء الله پوء معافيء تي گناهن تي پهرين انسان جي تخليق به ٿئي. पहिरियों इंसान जो पहिरियों इंसान अचे पियो, तूं चए थो किथे मीलाद किथे आहे? ॿुध पहिरीं तोखे आदम जो मीलाद थो ॿुधायां जेको परवरदिगार बयान। सुभान अल्लाह चओ। वइज़ क़ाल रब्बुक लिलमलाइका इन्नी जाइलुन फिल अर्द खलीफा। ऐ फरिश्तो आउं पंहिंजो नाइब, आउं परवरदिगार पंहिंजो नाइब ज़मीन में उमाणियां थो। आदम खे पैदा करण जो मूं पको इरादो करे छॾियो आहे। इन्नी जाइलुन फिल अर्द खलीफा कालू अतजअलु फीहा मन युफसिदु फीहा व यसफिकु दिमा। ऐ परवरदिगार उनखे तो पैदा करी जेको अची ज़मीन में मई युफसिदु फीहा। परवरदिगार उनखे तो उमाणी जेको ज़मीन में फसाद कंदो, कूड़ ॻाल्हाईंदो, गिला कंदो, ग़ीबत कंदो, चोरी कंदो, ज़िना कंदो, चोरी कंदो, नाफ़रमानी कंदो, बुराई कंदो ऐं मासियत कंदो, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जी नाफ़रमानी कंदो। सुभान अल्लाह। अतजअलु फीहा मन युफसिदु फीहा व यसफिकु दिमा। खूनरेज़ी कंदा, क़तल कंदा। वनहनु नुसब्बिहु बिहम्दिक व नुक़द्दिसु लक। ऐ बेनियाद रब, तुंहिंजी तारीफ़ लाइ असां काफ़ी आहियूं। तुंहिंजी तस्बीह पढ़ंदासीं, तुंहिंजी तहलील पढ़ंदासीं, केॾी महिल चवंदासीं ला इलाहा इल्लल्लाह, मूंसां हिकिड़े आवाज़ में ला इलाहा इल्लल्लाह। असां तुंहिंजी तस्बीह बयान कंदासीं सुभान अल्लाह, सुभान अल्लाह नुसब्बिहु बिहम्दिका व नुक़द्दिसु लक। ऐ परवरदिगार तुंहिंजी पाकाई बयान कंदासीं। तूं इन फसादी खे, चोर खे, ज़ानी खे, शराबी खे, कातिल खे पैदा थो। नुसब्बिहु बिहम्दिका व नुक़द्दिसु लक। क़ाल इन्नी आलमु मा ला तालमून। ऐ फरिश्तो आउं ॼाणां थो तव्हांजी चोरनि ते निगाह, फसादियुनि ते निगाह, मुंहिंजी दस्तगीर ते निगाह, मकलीअ जे मीर ते निगाह, मुंहिंजी ताजदार मखली ते निगाह आहे, मुंहिंजी अब्दुल्ला शाह साहबीअ ते निगाह आहे, मुंहिंजी मखदूम मोहम्मद हाशिम ठटवीअ ते निगाह आहे, मुंहिंजी शाह ज़ैनुल आबिदीन डोराई शरीफ वारे ते निगाह आहे, शाह अब्दुल लतीफ़ ते निगाह आहे, शहबाज़ कलंदर ते निगाह आहे, बू अली कलंदर ते निगाह आहे, ख्वाजा निज़ामुद्दीन महबूब इलाही, यो लक़ब आहे ख्वाजा निज़ामुद्दीन, हिंदुस्तान वारे जो लक़ब आहे। ख्वाजा निज़ामुद्दीन महबूब इलाही ते मुंहिंजी निगाह, वक़्त अबा वठो नाला न त आउं तो वलीनि जा 50-100 नाला यकी हिकिड़े साह में नाला न अचनि त ज़ोर सां सुभान अल्लाह जी जान छॾाए वञे। इन माना तव्हां कोन था अचनि। मुंहिंजी बख्तियार कुतुबुद्दीन बख्तियार काकी ते निगाह, मुंहिंजी फरीदुद्दीन मसूद गंज शकर ते निगाह, बाउल हक ज़करिया मुल्तानी ते निगाह, शहबाज उस्मान मरवंदी, हज़रत उस्मान मरवंदी शहबाज कलंदर ते निगाह, शाह अब्दुल लतीफ़ ते निगाह, मुंहिंजी वलियनि ते निगाह, पोइ वरी सिद्दीक़नि ते निगाह, शहीदनि ते निगाह, सालिहनि ते निगाह, पोइ मूसा कलीम ते निगाह, सुभान ईसा रूहुल्लाह ते निगाह, दाऊद अलैहिस्सलाम ते निगाह, नबियनि ते निगाह, पर सॼी दुनिया खां हटी वियो त मुंहिंजी उन महबूब ते निगाह आहे जंहिंजे करे मूसा खे मूसा, ईसा खे ईसा। सुभान अल्लाह। सम्झो सुभान अल्लाह। व अल्लमा मीलाद आदम पूरो अञा विलादत जो माना यको वाक़ियो तख़लीक़ जो अल्लाह पियो पैदा फरमाए तो दुनिया में अचण जो पूरो। व अल्लमा आदमल अस्मा कुल्लहा सुम्मा अरदहुम अलल मलाइकते वक़ाल अंबिऊनी बिअस्माए हाउलाई इन कुंतुम सादिक़ीन। सुभान अल्लाह। अल्लाह ताला ई कयो आदम सां प्यार हो। तवज्जो ॿुधा, हाणे 5 मिंट बटे कुरान जो आयत हेॾा न्यारो कोई ॿुधा। हे चाचा पोड़ा ई बटन खे पेशाब लॻो हुजे, शुगर जा मरीज़ हुजनि, जल्दी करे। मां नौजवान को छो आहे त हिते ॾिसो पान जा शौक़ीन हुजो, पंहिंजो बूट ॾिसी हुन में थुक न ॾिसजो, हुनखे थुको सम्झी। آهيان مطلب سمجهو بوٽ پيا معنيٰ وري اتي جي ٻوڏ اچي وئي آهي. اسان وارو فقيري آرو آهي نه هتي نالو ڪونه ٿو وٺانس هينئر آرو ويو ڪچي ۾ ٻيلي ۾ ته اتي هو درياء چڙهيل ٻوڏ جو اهي 1988 وغيره هن جو دور ته هن کي چوندو بابا هاڻي ڳالهه پئي هلي ته درياء جو بند ٽٽڻ وارو آهي ٽٽي ٿو ته هي ستو درياء جي بند وٽ انهن جي اوطاق هئي اتي ستو ڊپ 12 بجي ڊپ ۾ اوچتي رات جو آلي ڏيڏري ني پيٽ تي رڙ ڪري چئي درياء جو بند ٽٽي ويو. چي ٻوڏ اچي وئي ٻوڏ ڀڄو درياء جو همراهن ڪڍيو چي بابا ڏيڏري چپي آهي. وعلم آدم الأسماء كلها ثم عرضهم على الملائكة فقال أنبئوني بأسماء هؤلاء إن كنتم صادقين. الله تعاليٰ کي پنهنجي محبوبن جي عزت رکڻي هئي، شان وڌائڻو هو، سيکاريو به پروردگار، علم ڏنو به الله، علم سيکاريو ڪنهن پروردگار، آدم الأسماء كلها. الله تعاليٰ آدم کي هر شيء جو نالو سيکاريو. هي ٽشو باڪس آهي، هن کي ٽشو باڪس چئبو آهي، هن کي ٽشو پيپر چئبو آهي، هن کي ڪاغذ چئبو آهي، اکر قلم سان لکبو آهي، لکڻ واري کي مجموعي کي لفظ چوندا آهن ۽ انفرادي لفظ کي حرف چوندا آهن، ٺپڪن کي نقطو چوندا آهن، مد کي مد چوندا آهن، شد کي شد چوندا آهن، فاعل کي فاعل، هر شيء جو علم ننڍي وڏي جو. هي ڪک آهي، هي قالين آهي، هي گلاب جي پتي آهي، پتلي پتلي گل قدس ڪي پتيان، ان لبون ڪي نزاڪت پي لاکون. جس سهاني گهڙي چمڪ طيبه ڪا چاند، اس دل افروز ساعت پي لاکون سلام. اري تورو بدين وارو آئون الله الله گواهه آهي. سبحان الله انهيء ڪري ڪونه ٿو چوارايان ته اهڙو آواز ٻڌو چئجو نه آخر ۾ چئجو. انهيء جي ڪري ڪونه ٿو چوان ته سبحان الله اهڙي آواز ۾ چئو مديني ۾ ٻڌجي. اري مديني وارو ته دلين جي ڌڙڪنن کي به ڄاڻي ٿو. ان جي ڪري ٻڌو ته ٻاهران روڊ تان ڪو نبيء جو عاشق هجي، نيڻ ٺري پون ته عاشق ويٺا. ۽ ڪو ميلاد جو منڪر هجي ته ان کي ڀلي خوشي ٿئي ته ڀيڻا اندر عاشق ويٺا آهن، لاهور پيا پڙهن، ڀڄ جان ڇڏا. اوهان ڪهڙي فقير تون ڊڄي وئين ڇو؟ اي فقير، اسان جي فقير کي ٽوپي واري کي اي جهاز ٻڏي ويو اٿئي يا کٽيو؟ وعلم آدم الاسماء كلها، سڀ نالا الله سيکاريا. فقال، هاڻ الله ملائڪن کي چيو، انبئوني باسماء هؤلاء، اي فرشتو هنن جي نالن جي خبر ڏيو، هي ڇا آهي؟ قالوا لا علم لنا الا ما علمتنا. قالوا سبحانك لا علم لنا، پاڪائي تنهنجي آهي، اسان کي ڪو به علم ناهي، الا ما علمتنا، جيترو تو سيکاريو، انك انت العليم الحكيم. قال يا آدم انبئهم بأسمائهم فلما أنباهم بأسمائهم قال ألم أقل لكم إني أعلم غيب السماوات والأرض وأعلم ما تبدون وما كنتم تكتمون. الله فرمايو، اي آدم هاڻ فرشتن کي ڏي خبر هنن جي نالن جي. پروردگار، هي مائيڪ آهي، هي مائيڪ جو ڏنڊو آ، هي وائر آهي، هن کي ڪيبل چيو ويندو آهي، هي ايڪو سائونڊ آهي، هو ايڪو سائونڊ هلائڻ وارو آ، هو مووي آهي، هو مووي وارو ستو پيو ائين نه هڪڙا توکي ڏين پئسا، ڏسو توهان جو ته ڪم مفت ۾ ٿي پيو، وري ٻڌو به ڪونه، پنهنجو پاڻ ٻڌي صبح جو بل وٺي هليا وڃو. اهو مون سان گڏ فقير هوندو آهي، مولوي ادريس، اهو ڇا چوندو آهي، 8 ٽي ۾ ماني جيئي جيلاني. آئون وري چوندو آهيان بل توکي ڏيڻو ئي ڪونهي، بل جيڪي ڏيندا انهن کان پڇ ڪيترو پگهر ٿو پئي. هيڏا مون ڏانهن وئي نهار، مون کي ٻڌو ئي، الله سلامت رکي. موقعو ملي ته ٻڌو، هر مذهب جون ڳالهيون ٻڌو. هر عقيدي جون ڳالهيون ٻڌو، معلومات حاصل ڪرڻ لاء هي الله فرشتن کي چيو آهي فرشتو خبر ڏيو، قالوا سبحانک لا علم لنا، اي مالڪ ڪريم اسان کي ڪو به علم ناهي، الا ما علمتنا، جيترو تو اسان کي علم ڏنو اسان کي فقط ايتري ڄاڻ آهي، سڀن شين جا نالا نٿا ٻڌائي سگهون. الله فرمايو ته اي آدم هنن کي خبر ڏي، آدم عليه السلام دنيا جي ذري ذري جو نالو وٺي الله شيون پيش ڪندو ويو، فرشتن کي حڪم ڪيو ڪائنات جو قطرو آ ته قطرو پيش ڪيو، درياء آهي ته درياء پيش ڪيو، نهر آهي ته نهر پيش ڪيو، ٿر آهي ته ٿر پيش ڪيو، جر آهي ته جر پيش ڪيو، واري آهي ته واري پيش ڪيو، ريت آهي ته ريت پيش ڪيو، ريت جيڪڏهن داڻيدار آهي ته داڻيدار پيش ڪيو. آدم عليه السلام بغير ڪنهن هيزيٽيشن جي، جهجڪ جي، هر هڪ جو نالو وٺندي ويو، قالوا سبحانک لا علم لا علم لنا الا ما علمتنا انک انت العليم الحڪيم. اي بي نياز تنهنجو آدم عليه السلام جو ميلاد الله تعالي لمبائي سان قرآن ۾ پيش ڪيو. هاڻ اڃا ٻڌايان عيسيٰ عليه السلام جو. رڳو هاڻ ٻه آيتون پڙهان ٿو، ترجمو ڪونه ڪندس، دير ٿيندي. پهرين موسيٰ الڪليم جو ميلاد ٻڌايان. واوحينا الي ام موسيٰ ان ارضعيه فاذا خفت عليه فالقيه في اليم ولا تخافي ولا تحزني انا رادوه اليڪ وجاعلوه من المرسلين. موسيٰ عليه السلام جو پورو ميلاد جيڪڏهن بيان ڪيان ته ان تي ٻه ڪلاڪ لڳي سگهن ٿا. وري آئون توهان کي عيسيٰ نبي عليه السلام جي پهرين اما جو ميلاد ٻڌايان، ڳالهيون اهي وري انشاء الله ڳالهيون ٿينديون ته ڳالهيون ڪبيون. پوء سمجهيا؟ وَإِذْ قَالَتِ امْرَأَتُ عِمْرَانَ رَبِّ إِنِّي نَذَرْتُ لَكَ مَا فِي بَطْنِي مُحَرَّرًا فَتَقَبَّلْ مِنِّي إِنَّكَ أَنْتَ السَّمِيعُ الْعَلِيمُ. ترجمي کان سواء ٻڌائينس، عربي دان هوندا سمجهندا ان جي ترجمي کي، نه ته ڪنهن کان پڇي وٺجو، ڪنهن وهابي کان پڇيو، ڪنهن ميلاد کي نه مڃڻ وارن کان پڇيو، ان جو ترجمو ڪري ٻڌايو. فلما وضعتها، ابا تون حافظ آهين. قالت رب إني وضعتها أنثى وليس الذكر كالأنثى وإني سميتها مريم وإني أعيذها بك وذريتها من الشيطان الرجيم. بي بي مريم جو ميلاد. فتقبلها ربها بقبول حسن وأنبتها نباتا حسنا وكفلها زكريا. انهي تي ڳالهايو ڊگهي ته ڪٿي ٿيندي، پر آئون ٿا ڪيان. ڪلما دخل عليها زڪريا المحراب وجد عندها رزقا قال يا مريم انى لك هذا قالت هو من عند الله ان الله يرزق من يشاء بغير حساب. حضرت بي بي مريم جي ولادت کان وٺي جوان ٿي وئي آهي. بي بي مريم بيت الله جي بيت المقدس جي مجاور ٿي وئي آهي. ان جو مامو زڪريا نبي عليه السلام ان جي سرپرستي ڪري پيو. ان جي محراب ۽ حجري ۾ ڪلما دخل عليها زڪريا المحراب وجد عندها رزقا. توجه مون ڏانهن سني، ڪڏهن عورت نبي نه ٿيندي آهي، نبيه نه ٿيندي آهي، وليه ٿئي ٿي، عورت نبي نه ٿيندي. هاڻ نبي پنهنجي ڀاڻيجي بي بي مريم جي رکوالي لاء اچي پيو. ڪلما دخل عليها زڪريا المحراب. ابا فوٽو صحيح ڪڍجي، ائين نه يا تنهنجو وات ڦاٽل هجي يا منهنجو وات ڦاٽل هجي. درود شريف. شاباش. جيڪي ستا پيا آهن کاٻو هٿ مٿي کڻن، کاٻو هٿ مٿي کڻن ستل. جيڪي جاڳن پيا اهو ساڄو هٿ مٿي کڻن. جيڪي بلڪل هن جاهه ۾ ڪونهي اهو ٻئي هٿ مٿي کڻي. मुंहिंजे जानी हाणे ॻाल्हि हिकिड़ी ॿुधो। अलाह गवाए मुंहिंजो आउं तव्हांखे हिन आयतुनि जो तर्जुमो मूं सोचियो अॼु आउं ॿुधाईंदुसि, पर आउं सोचां पियो त हिन लाइ त जेका हिकिड़ी आयत मूसा अलैहिस्सलाम जो मीलाद बयानु कयां, पूरी हिकिड़ी लंबी तकरीर थी वञे डिघी। मूंखे 1 कलाक 5 मिंट थिया आहिनि, उन में हार पिया हुआ, कुझु तव्हांखे खिलायो बि अथमि, कुझु मूं बि गले खे गरम करण लाइ चांहि बि पीती आहे। मतां सम्झो पीर मञे कोन थो, आउं पंहिंजी ग़लती मञां थो। उस्मान भाई न मञे आहे, मेहमान भाई बरोच थी हरू भरू वेही रहे। न उस्मान मुश्ताक न ॻाल्हियूं कंदो आउं मञा थो न, पीती आहे तव्हां कोन पीती आहे। ऐं मूंखे इहो बि डपु आहे त घणा घणा ईअं वात पिया चुपी न हाजी मामा वग़ैरह नई शादी कई, मूंखे पेट में सुख आहे, उन करे मुंहिंजो सिले वारी अब कहिड़ी ॻाल्हि पिया कयां ॿुधायो न, मिलाद त कयां पिया, उहो त ख़बर आहे त 10 ॾींहनि खां जलसा मिलाद जा पिया हलनि। आख़िरी ॻाल्हि कहिड़ी थी? हा, मुंहिंजो हीअ ॻाल्हि ॿुधाए छॾियां, हिते नबी ऐं वलीअ जो ॿिन्ही जो ज़िक्र आहे। हज़रत बीबी कुल्लमा दख़ल अलैहा ज़करिया अल-मेहराब, बीबी मरियम जे हुजरे जे अंदरि जेॾी महिल बि मामा नबी अलैहिस्सलाम अचे, ज़करिया अलैहिस्सलाम अचे, वजद इंदहा रिज़्क़ा। क़ुरान थो चए सूफ़ जी मौसम नाहे, अंब जी मौसम नाहे, जंहिं फ्रूट जी मौसम नाहे, नित नओं फ्रूट बीबी मरियम जे अॻियां मौजूदु आहे। सुभान अल्लाह। क़ाल या मरियम, क़ुरान पीर पहिरीं तव्हांखे शेर ॿुधाया, जेतो बैत भाईया से आयतूं आहिनि। हे चवंदा आहिनि त पीरनि खे इल्मु नाहे, सुन्नियुनि खे इल्मु नाहे। अल्लाह जी इज़त जो कसम, असां परवरदिगार जी इज़त जो कसम, असां सुन्नी मुस्तफ़ा जी ताज़ीम खे ऐन ईमान सम्झंदा आहियूं। ईअं न त असांजो सिद्ध आहे त वलीअ जी तकरीम कंदासीं, न, असांजो इहो अक़ीदो आहे, क़ुरान मां साबित आहे। जेकॾहिं तूं असांखे मञाराए वञी त इहो तव्हांजो अक़ीदो न आहे। पर मुंहिंजे जानी मूंखे यादि आहे हिकिड़े ॾींहुं महबूबनि जे रोज़े ते 1993 जी ॻाल्हि आहे, मुंहिंजी शादी थी 1993 अप्रैल में ऐं मई में हज थी वियुसि। ऐं महबूबनि जे रोज़े ते त उहो यानी अञा बि जवान लॻा पिया आहियूं, पर उन ते में जवानी ॻाल्हि पिया। हाजी हाजी 75 साल में शादी कई आहे, चए थो अञा बि 75 साल उमिरि आहे, चए थो जवान आहियां। केस हणियो हाजी जवान आहे न, असांजो प्यारो फ़क़ीर आहे। 100 साल जो गौसे आज़म जो जियालो आहे, गौसे आज़म जो नौकर पोड़ो थियणो ई कोन्हे। पोड़ो थियण खां मक़सदु छा आहे? तूं सुठो ठगो सुभाणे लॻे। तवजो, बीबी मरियम ही फ्रूट किथां आहे? अंब जी सीज़न आहे, कोल्ड स्टोर आहे बदीन बैतुल मुक़द्दस में, यरूशलेम में कोल्ड स्टोर के मुल्क खां फ्रूट अचे, ॿाहिरीं सिस्टम न आहे, कार्गो डेली जहाज़नि जो सिस्टम न आहे। त बीबी मरियम छा थी जवाब ॾे? क़ाल या मरियम अन्ना लकी हाज़ा, क़ालत हुवा मिन इंदिल्लाह। ऐं मामा अल्लाह जा नबी दिलि में ख़्याल थींदो आहे त सूफ़ खां परवरदिगार सूफ़ माने, दिलि में ख़्याल थींदो आहे अंगूर खां सीज़न सां आउं ॿधल न हूंदी आहियां। अल्लाह फरमाईंदो आहे त ऐ मरियम तूं मुंहिंजी प्यारी आहीं, मुंहिंजे नबी जी अम्मा आहीं, मुंहिंजी वली आहीं, दिलि में इरादो तूं कर, तोखे पुॼाइण परवरदिगार जो कमु आहे। हाणे ॿुधो गौर सां, हिते हिकिड़ी ॿियो नुक़्तो थो ॿुधायां, आयतुनि जो तसलसुल हले पियो। हुनालिका 90 99 साल उमिरि आहे इन ते औलाद न, औलाद न। जॾहिं ॾिठई त अहिड़ी बीबी सालिया मुंहिंजी माना भेण जी नियाणी आहे, बीबी हन्ना धीअ, इमरान जी धीअ, बीबी हन्ना जी नियाणी, मरियम बीबी ईसा नबी मसीह जी अम्मा, मसीह बि कहिड़ो मसीह? अन्नी कद जेतो, अन्नी कद जेतुकुम बिआयतिन मिन रब्बी, अन्नी अखलुकु लकुम मिनत-तीन कहायअतित तैरि फअनफुखु फीहि फयकूनु तैरन बिइज़्निल्लाह। وأبرئ الأكمه والأبرص وأحيي الموتى بإذن الله وأنبئكم بما تأكلون وما تدخرون في بيوتكم إن في ذلكم لآية لكم إن كنتم مؤمنين। मुर्दन खे ज़िंदा करे, मादरज़ात अंधनि खे अखियूं ॾे, कोढ़ जे मरीज़नि खे शिफ़ायाब करे। ऐं असां सुन्नियुनि जो हींअर अक़ीदो बि इहो, पीर उहो जेको करतब ॾेखारे, पीर उहो जेको मंडे खे सॼो करे, पीर उहो जेको नाबीना खे बीना करे, पीर उहो जेको मुफ़लस खे शाहूकार करे। दोस्तो, इहा करामत न आहे। अरे करामत हीअ हूंदी आहे, हीअ वक़्त जी ज़रूरत हुई नबीयुनि लाइ, पर करामत हीअ हूंदी आहे दिल बदस्ता बुर के हज्जे अकबर, अरे अज़ हज़ारा का बयक दिल बहतर। अज़ीज़ान गिरामी, करामत इहा न आहे। ऐं चवंदो जेकॾहिं इहा करामत हुजे हा त महबूबनि जो को ग़ुलाम सिद्दीक़ अकबर बणियो, उमर बिन ख़त्ताब फ़ारूक़ आज़म बणियो, उस्मान बिन अफ़ान उस्मान ज़ुन्नूरैन बणियो, अली बिन अबू तालिब हैदर कर्रार बणियो, करमल्लाहु वजहुल करीम बणियो, बिलाल हबशी सैयदना बिलाल बणियो, सलमान ज़फ़ारिश बिलाल ज़हब्श सुहैल ज़रूम और ज़खा के मक्का अबू जहल ना आमद ई बुल अजमीद, खा के मक्का अबू जहल ना आमद ई बुल अजमीद। अज़ीज़ान गिरामी, अल्लाह जी इज़्ज़त जो कसम, मुस्तफ़ा करीमन जी जेके तलवारनि जी धारनि ते बीठा, नेज़नि जी डोकियुनि ते बीठा, ततल बाबरनि टांडनि जे पुठनि जे मथां पुठूं लेटायो, उहो बिलाल हबशी मां सैयदना बिलाल, ओ अबू बकर अब्दुल्ला बिन अबू क़हाफ़ा मां अबू बकर सिद्दीक़ बणिजी वियो, उहो फ़ारूक़ आज़म बणिजी वियो, उहो हैदर कर्रार बणिजी वियो, टांडनि जे मथां बीठा। बहरहाल इहो मौज़ू बि इंशाअल्लाह ॿिए भेरे ही ॻाल्हि तवज्जो मूंसां, तवज्जो मूं ॾांहुं। हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी ॻाल्हि निकिती त ईसा अलैहिस्सलाम जी अम्मा जो हाणे हुनालिका ता ज़करिया रब्बहू, अल्लाह जे वलिया जी दरबार में अल्लाह जो नबी आयो आहे। तवज्जो मूं ॾांहुं, क़ुरान थो चए हुनालिका ता ज़करिया रब्बा, परवरदिगार फरमायो त बीबी मरियम जी जाइ में हुजरे में अल्लाह जे नबी पंहिंजे परवरदिगार खां दुआ घुरी, हुनालिक दा ज़करिया रब्बहू क़ाल रब्बि हबली मिन लदुनका ज़ुर्रियतन तय्यिबा, ऐ परवरदिगार मूंखे बि मरियम जहिड़ो को नेक बच्चो अता फरमाए। सुभान अल्लाह। कुरान तो चए अल्लाह जा वली बेमौसमा फल, कुरान तो चए त अल्लाह जो नबी वली जी जाइ ते वही दुआ जाइ ते वही दुआ थो घुरे। इएं न त अल्लाह जो नबी वली जी जाइ ते दुआ घुरे त वली जो दर्जो मथे न, न नबी जो दर्जो मथे आहे, पर बाबो पंहिंजे बच्चे जे कमरे में जे हली अचे त बच्चे जो मान मथे थी वेंदो आहे। सुभान अल्लाह। अरे मुर्शिद जे मुरीद जे कखन में अचे तो उनजी टोपी जी कलंगी आसमान खे छुई। सुभान अल्लाह। इएं न त उनजो मान मथे आहे, पर अल्लाह वारे जी दरबार में दुआ घुरण अल्लाह जे नबी जी सुन्नत। सुभान अल्लाह। अल्लाह गवाह मूंखे इलाही क़ुरान जो आयत यादि आहिनि, मुंहिंजी दिलि पई चए पूरो हज़रत ईसा अलैहिस्सलाम जो मीलाद बि ॿुधायां। वज़कुर फ़िल किताब मरियम is इंतबज़त मिन अहलिहा मकानन शर्क़िय्या फत्तख़ज़त मिन दूनिहिम हिजाबन फ़अरसलना इलैहा रूहना फ़तमस्सल लहा बशरन सविय्या क़ालत इन्नी अऊज़ु बिर्रहमान मिनक इन कुन्त तक़िय्या क़ाल इन्नमा अना रसूलु रब्बिक लिअहब लक ग़ुलामन ज़किय्या क़ालत अन्ना यकूनु ली ग़ुलाम वलम यमससनी बशर वलम अकु बग़िय्या क़ाल कज़ालिक क़ाल ربک هو علي هين ولنجعله آية للناس ورحمة منا وڪان امرا مقضيا عيسيٰ نبي جو ميلاد. عيسيٰ نبي جو ميلاد. هاڻ اها آيت ڪريمه فقط ترجمو ٿو ڪيان ته قرآن پاڪ جو ميلاد مان هاڻ سڀن جو ميلاد ٿيو پر نبين جي سردار جو ميلاد ڪيئن پيو ٿئي؟ الله تعاليٰ عالم اربع ۾ ٽي واعدا ورتا. هڪڙو واعدو ورتو عالمن کان، اي عالمؤ! حق جو ميسيج مون پروردگار پيغام پڄائجو، پروردگار پڄائينداسين. ٻيو واعدو الله ورتو، الست بربڪم. الست آ استفهام لست بربڪم بولي بولان صوفي صاحب تنهنجي شهر ۾ آهيون ته مقصود هينئر ڪهڙي تنهنجي لاء آفيس کليل هئي نه نه ڇڏ يار هينئر درگاهه تي ڪونه ڀٽائي صاحب توکي ڪونه گهرايو هو. توکي به ڪم، عثمان مشتاق کي به ڪم، ڇا يارن سڀن جا ڪم ٿي پيا. پوء اها اجرڪ ڏي آئون ڪلهن تي رکي هليو وڃان پيو. نه نه اها هڪڙي ملي ٿي کڻي وڃ مون وٽ الاهي آهن. توجه مون ڏانهن. سٺو توکي مون تي رحم ته آيو. ٻڌو الله تعالي ٻيو عالم ارواح ۾ مولوين کان، عالمن کان، حافظن کان، عوام کان، خواص کان، اولياء کان، علماء کان، شهداء کان، صلحاء کان، انبياء کان، صديقن کان، شهيدن کان، امت کان، مؤمن کان، ڪافر کان، صالح کان، طالح کان، ٻار کان، جوان کان، پوڙهي کان، ننڍي کان، وڏي کان، مرد کان، عورت کان. الست، ڇا، آئون توهان جو، بربڪم، آئون توهان جو رب ناهيان؟ قالوا، سڀن چيو، ننڍن چيو، وڏن چيو، اميرن چيو، غريبن چيو، سيدن چيو، پيرن چيو، فقيرن چيو، نوابن چيو، عوام چيو، هر هڪ چيو، بليٰ، ڇو نه، تون اسان جو رب آهين. جڏهن پنهنجي توحيد جو الله کي اعلان ڪرائڻو هو، ڳالهه ختم ٿي وئي، هاڻ وري محبوب جي ميلاد جو واقعو پيو شروع ٿئي. ٻڌو ترجمو ٿو ڪيان. وري ٻي تقرير ۾، واذ، اي محبوب ياد، ياد ماڻهو ڇا چوندو آهي؟ او مولوي قاسم ان جلسي کي ته ياد ڪر، آئون توهان وٽ 7 نومبر 2019 ۾، اڄ ڏينهن ڇا جو هو؟ آئون پيو پڇان ڏينهن ڪهڙو آهي؟ چي جمعي جي رات. آئون سمجهان هي رڳو اها صلات و سلام ٿي. اڄ توکي ٺڳو ڪونه هو. اهو مولانا صوفي نور احمد صاحب پڇي ٿو. آئون غلط ڳالهه ٿوري ٻڌايان. يقين ڪريو کل به. مون کي سوز سڻايون سڀ. عزيزان گرامي توجه ڪندا. الله جي ڳالهه ياد ڏيارائبي آهي. او مولوي محمد قاسم جمعي جي رات هئي، وري محفل ۾ توکان پڇيم ته ڏينهن ڪهڙو آهي؟ تو چيو رات فلاڻي. وري ان کان پڇيو، حاجي محمد پيو پڇي، مولوي قاسم مولوي قاسم چانڊيا تنهنجي ذات ڪهڙي آهي؟ چي چانڊيو ته چئين پيو اڃا ذات ڪهڙي؟ ياد ان کي ڏيارائي، توجه ٻڌاء، ياد ان کي ڏيارائبي آهي جيڪو ان واقعي ۾ هجي، موجود هجي، پوء وري ٿي سگهي ٿو عرصو گهڻو گذري ويو آهي، ادي کي ياد هجي يا نه هجي، آئون وري ذهن جي تاڪين ۾ اها ڳالهه لکيل هوندي، شعور ۾ نه ته تحت شعور ۾ اها ڳالهه هوندي، آئون اها صديون گذري ويون آهن، سال گذري ويا آهن، پوء بچپن کان جواني اچي وئي، جواني کان پوڙهاپڻ اچي وئي، متان ڳالهه وسري وئي هجيس. الله پيو فرمائي، انسان جو ارتقا پيو ٿئي، انسان جي اڃا انسان جي ترويج پيدائش به نه ٿي آهي. ارتقا جو مرحلو پوء آ، ترقيء جو مرحلو پوء آهي. الله پيو فرمائي، عالم ارواح. ارواح जो मामिलो आहे। ऐ महबूब यादि कर उन वक़्त खे जॾहिं तुंहिंजे परवरदिगार नबियनि खां पुख़्तो वाइदो माना आदम अलैहिस्सलाम पोइ आयो, मुस्तफ़ा तूं अॻे हुए अॻे हुए। सुभान अल्लाह। महबूब तूं अॻे हुए, हाणे अॻे हुए त आउं ॻाल्हियूं कयां त आहे तूं बड़ा क़ुरान क़ुरान फ़क़ति आहे, पर ही करे वठि। ऐ महबूब यादि कयो, इस अख़ज़ अल्लाह अल्लाह वरितो मीसाक़न नबीयीन अंबिया जो वाइदो अहद लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमा। ऐ दाऊद, ऐ मूसा, ऐ ईसा, ऐ इब्राहिम, किनखे मुकम्मल किताब ॾिनमि, 313 खे सहीफ़ा ॾिनमि, तव्हांखे किताब ॾिनमि। ऐं लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमा, जे महबूब जे करे किताब ऐं हिकमत नबूवत ॾियां पियो। सुम्मा जाकुम रसूलुम मुसद्दिकुल लिमा माकुम, हिकिड़ो ॾींहुं उहो ईंदो जो उहो मुंहिंजो महबूब अची वेंदो, जंहिंजे करे तव्हांखे नबियुनि खे नबी, रसूलनि खे रसूल सुभान अल्लाह। वो जो न थे तो कुछ न था, वो जो न हो तो कुछ न हो। अरे जान है वो जहान की, जान है तो जहान है उन्हीं के दम कदम से बाग आलम में बहार। वो न थे आलम न था, अगर वो नहीं बेशक बेशक। जान है वो जहान की, अरे जान है तो जान है वो जहान की, जान है तो जहान है। बहरहाल अज़ीज़ान गिरामी, व is अख़ज़ल्लाहु मीसाक़न नबिय्यीन लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमा सुम्मा जाअकुम बिही वला तंसो। चाचा वे इहा छा करियां त पहिरीं करियां, मूंखे बि आसरो थी नाथ खान अंदरि वेठो ॾिसां। हाणे पछाड़ी आख़िरी पसान में उथियो। ॿुधो मुंहिंजो मौज़ू हाणे ख़तमु थी पियो, पर इंशाअल्लाह ज़िंदगी रही त ॿिए भेरा आयत जो लमा आतैतुकुम मिन किताबिन व हिकमा, जे हबीब जे करे किताब ऐं हिकमत ॾिनमि। सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिकुल लिमा माकुम, तव्हांजे किताबनि तव्हांजी दावान जी तस्दीक करण वारो उहो शान वारो रसूल ईंदो। कहिड़ो रसूल? जेला आदम जेला इब्राहिम अलैहिस्सलाम दुआ घुरी, रब्बना वबास फी रसूलम मिनहुम यतलू अलैहिम आयातिका व युअल्लिमुहुमुल किताब वल हिकमा व युज़क्कीहिम इन्नका अंतल अज़ीज़ुल हकीम। ऐ परवरदिगार, तुंहिंजे घर खे मूं ऐं मुंहिंजे फर्ज़ंद इस्माइल बनायो आहे। बनाइण वारो मेमार, कारीगर, राज़ो, मज़दूर आऊं ऐं इस्माइल। हाणे वरी आबाद करण वारो आमना जो लाल उमर, आबाद करण वारो आमना जो लाल उमर। सम्झो मेरी ॻाल्हि? ओ रसूल हाँ छा अल्लाह पहिरीं पुछो अलस्तु बिरब्बिकुम, आ छा लस्तो नायां बिरब्बिकुम, तव्हांजो पर पालू चयाऊं हा छो न परवरदिगार तूं। ॻाल्हि ख़तमु थी। महबूब जी मीलाद जो जलसो हज़रत फरमान करो बोलो, ऐ नबी उन महबूब जे करे ताज पियो ॾियां, छा जो ताज? सहरे नबूवत पियो ॾियां, ताज रिसालत पियो ॾियां, ताज रसूल पियो ॾियां, ताज पियो ॾियां, हिकमत पियो ॾियां, किताब पियो ॾियां, नमत पियो ॾियां, असबत पियो ॾियां, रफ़ात पियो ॾियां, बुलंदी पियो ॾियां। उहो महबूब ईंदो। सुम्मा जाअकुम रसूलुम मुसद्दिकुल लिमा माअकुम लतुमिनुन्न बिही व लतंसुरुन्ना। ऐ ईसा ऐ मूसा, पंहिंजे रसालतुनि खे छॾे, नबूवतुनि खे छॾे, जे मुंहिंजो महबूब तव्हांजे ज़माने में अचे त ओॾी महिल पाण खे नबी न सॾाइजो, पर मुस्तफ़ा जा उम्मती बणिजी वञिजो। वला तंसुरुन्ना, ऐं मुंहिंजे महबूब जी मदद कजो। बसि तेसिताईं ॻाल्हि खे ॿुधो गौर सां। अल्लाह खे त ख़बर हुई त आख़िरी नबी जेको ईसा अलैहिस्सलाम, उन खां पोइ ज़ाहिरी ज़माने में 570 साल खां मुस्तफ़ा ईंदो। 570 साल। सुबुह 20 آگسٽ 570 سومر جي صبح صادق جي ٽيم تي محبوب 20 آگسٽ 570 بي نياز کي خبر هئي ته آخري نبي عيسيٰ عليه جڏهن دنيا کان مٿي کڄندو بل رفعنا مڪانا عليا الله فرمايو ته مون ان کي پنهنجي بلند مقام تي گهرائڻ ان کان پوء منهنجو محبوب ايندو 570 سال کان پوء پر الله پيو فرمائي ته اي ابراهيم، اي شعيا، اي اشعيا، اي يوشع، اي ذوالڪفل، اي زڪريا، اي يحيٰ، اي ابراهيم، اي اسماعيل، اي اسحاق، سبحان الله، اي داؤد، اي سليمان، اي موسيٰ، اي يوسف، منهنجو محبوب اچي ته پنهنجي رسالتن کي ڇڏي، پنهنجي تاجن کي ڇڏي، سرورين کي ڇڏي، مين تو مالڪ هي ڪهونگا ڪه هو مالڪ ڪي حبيب يعني محبوب ۾ محب ۾ نهين ميرا. سبحان الله. ان جي الله کي خبر هئي پوء الائي ائين ڇو ٿيو. ماشاءالله جيڪڏهن اسان جا سني ڪو مولوي چئي ها يا محبوبن جي حديث هجي ها ته لک اعتراض اسان کي. محبوبن کي اهو ئي فرمائي هيڏو پوء خدا کي ته خبر هئي محبوب پوء ايندو. الله اهو ان جي ڪري فرمايو ته منهنجي نبين جا امتي اچن ته انهن کي به اها خبر پئي ته اسان جي مصطفيٰ ڪريم جو ڪيڏو شان آهي. پروردگار وٽ ايڏو شان هو جي منهنجو نبي به اچي ها ته اهو به منهنجي ان نبي جو امتي بنجي وڃي. وري ٻي ڳالهه، لتنصرن، اي نبيو مدد ڪجو. ڇا ڪجو؟ منهنجي محبوب جي مدد به ڪجو. هاڻي چوندا مدد نه وٺو، خدا پيو چئي، خدا کان سواء ڪير مدد ڪندو؟ ۽ الله پيو فرمائي لتنصرن، لام به تاڪيد جو، نون ثقيله تاڪيد، ان جي معنيٰ آهي ضرور بضرور، ضرور بضرور، هر صورت ۾ منهنجي محبوب جي دين ۾ منهنجي محبوب جي منهنجي محبوب جا ٻانهن ٻيلي ٿي، اسلام جا پيروڪار ٿي، مصطفيٰ جا معاون ٿي، محبوب جا يار ٿي دين جي مدد ڪجو. الله کي خبر هئي اهڙا نڀاڳا به ايندا جيڪي مصطفيٰ جي مدد جو انڪار ڪندا، دستگير جي مدد جو انڪار ڪندا. ان جي ڪري آئون ٻڌائي ٿو وڃان ته اي نبيو، محبوب ته منهنجو آهي پر توهان کي به چوان ٿو مدد ڪجو، جي خبر پئي ته نبي مدد ڪري سگهن ٿا. سبحان الله. ۽ محبوب جي پنهنجو واعدو ٿيو، ها رب مڃيو ته ها مڃون ٿا. وري الله فرمايو هيڏو وڏو توهان کان مون واعدو ورتو آهي، اقرار ڪيو. جي مولوي صاحب ائين نڪاح پڙهايو هوندو نه، هن کي چئي اي فلاڻا پٽ فلاڻي يا تنهنجو فلاڻي ڌيء فلاڻي جي هيتري حق مان رضا قبول آهي، گواهن جي لاء شريعت محمدي جي مطابق همراهه هڪڙو قبول ڪئي، ان جج وٽ ته هو 6 مهينا ٺيپ پڪائي آيو ته وري ان کان مولوي صاحب پڇيو فلاڻا پٽ فلاڻي جا امر پٽ سائين فلاڻي خالد جي معنيٰ فلاڻي ڌيء فلاڻي جي قبول آهي، ته هن چيو سڄو ڇنو قبول ڪري ته آئون به قبول ٿو ڪريان. هن وري چيو جي نڀاڳا شادي توکي ڪرڻي آهي، سڄو ڇنو چي اڳي ته اڪيلو هئس، آئون هئس هڪڙو وڪيل هو، هڪڙو ٻيو شاهد هو، مون قبول ڪيو، 6 مهينا ٺيپ کاڌي، هينئر جي 2000 جي سامهون قبول ڪيان ته زندگي وئي، زندگي وئي. هتي هڪڙي ڳالهه مون کي ٻي به ياد آئي پر هاڻ ڇڏيو. الله توهان کي سلامت ڪندو، الله توهان کي آباد ڪندو. مثل فارس زلزلي هون نجد ۾ ذڪر آيات ولادت، اري ظالم و محبوب کا تھا حق یہی، عشق کے بدلے عداوت کیجیے کیجیے۔ دشمن احمد بشدت کیجیے، ملحدوں کی کیا مروت کیجیے کیجیے۔ اچھا بہرحال وہ شعر مجھے کہنا کر رہا ہے تو آئے وہ بھی نہیں جو شعر، غیظ میں جل جائیں بے دینوں کی دل، غیظ میں جل جائیں بے دینوں کی دل، ذکر آیات ولادت کیجیے یا رسول اللہ۔ रसूल अल्लाह की कसरत। अरे साथियों, महबूब का था हक यही, इश्क के बदले अदावत कीजिए। आखिरी शेर, दिल खसण सां दिलरुबा दिलदार क्यों बस तंग, दिल खसण सां दिलरुबा दिलदार क्यों बस तंग थई, कैॾो सुहिणो ऐं चिटो हर दिल ते भरियो रंग थई, केॾी तुंहिंजी साहिबे मकीने गुंबद खदरा, केॾी तुंहिंजी दिल अदिल पर आहे हर कंहिं ते अता, दुश्मननि खे बि ॾियण में कान दिलड़ी तंग, पीर तुंहिंजे शान में, पीर तुंहिंजे शान में छा छा चई सघंदो भला, कर करम मूं ते मिठा निर्मल खुदा जो नंग थई, कर करम इन महफ़िल ते मिठा निर्मल जो नंग थई। अंदाज़े बयां गर्ज मेरा खूब नहीं है, शायद के उतर जाए तेरे दिल में मेरी बात। जंहिं दोस्त खे किन खे सुजाग करण लाइ बि कोशिश कई पई त को खिलाए वठां, सुजाग थी वञे, गौर सां ॿुधे। किथे हक़ जो कलमो चवणो हो पंहिंजे अंदाज़, उन जे बावजूद कंहिंजी मूंखां दिलादारी थी हुजे त मूंखे को बि ऐब न आहे, त कंहिं महबूब जे ग़ुलाम जी मूंखां दिलादारी थिए त आउं हथु ॿधी पोइ उनखां माफ़ी वठण लाइ तयारु आहियां। पर जेकॾहिं मूं हक़ जो कलमो चयो आहे त उन में मूंखे का बि निदामत न आहे। अलाह तव्हांखे सलामत रखे, जिते बि हुजो आबाद हुजो, ता क़यामत आबाद हुजो, मुंहिंजे महबूब जे मीलाद जी धूम मचाए। सुभान अल्लाह। जेको चांवर पचाए खाओ न घर में, पंहिंजी ज़ाल लाइ ॿोड़ बि वठी अचो न, बचनि लाइ, ओॾी महिल नियत करे अच त गौसे आज़म जी 11 पियो खणियो वञे। अबा बादशाह पीर 11 मञो था नथा मञो, कोन था मञो, ठूठो हथु न खणिजो सिधो। ऐं स्टेज वारनि खे थियल। अल्लाह तव्हांखे सलामत रखे, धूम मचाए छॾिजो। सुभाणे खां जेको ॿार खाए न, के भई चिड़े त भले चिड़े, जेको ॿार ॿुझे न खटु मिठो वठे, ओॾी महिल ऐलान करे ई मुस्तफ़ा जो मीलाद थो वठे। बाबा मूंखे ख़र्ची ॾिनी आहे, पर ख़र्चे मां खाईंदुसि महबूब जो सदको। गौसे आज़म जी 11 जेको घर में सामान वठी अचो, छो जो न घर में सामान बच्चा बि खाइनि, नियत करे अच त हीउ जेको अॼु घर में मानी पिया पचायूं, बादशाह पीर जी 11 आहे, मुस्तफ़ा जो मीलाद है, सदाएं दुरूदों की आती रहेंगी, यानी दिल से सुन के दिल शाद होता रहेगा। खुदा अहले सुन्नत को आबाद रखे, अरे मेरे आका का मीलाद होता रहेगा। वमा अलैया इल्लल बल रहमान रहीम रब्बे यस्सिर वला तुअस्सिर व तम्मिम बिल खैर। अफ़ज़ल ज़िक्र अल्लाह जो कालन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मन काला ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अमिला अमलन सालिहा दखलल जन्नह। आमीन। आऊं जेके बि दाख़िल थियनि पिया पंहिंजो नालो खणे, आऊं फलाणो अल्लाह जी रज़ा ला, अल्लाह जी रज़ा ला बादशाह पीर गौस आज़म दस्तगीर जी दामन में पना वठण लाइ अल्लाह जे दर ते तौबा कयां थो। ऐं करीम रब्बा, पंहिंजे महबूब जे सदके मुंहिंजी लॼ रख, मुंहिंजी ढक कर, मुंहिंजो पर्दो रख, मुंहिंजे गुनाहनि जी माफ़ी मग़फ़िरत थिए, मुंहिंजी तौबा क़बूल फरमा। ऐं अल्लाह ई अल्लाह जे रसूल खे हाज़िर नाज़िर ॼाणी शाहिद बनाए वाइदो कयां थो त अॼु खां पोइ उहे कम कंदुसि जंहिंमें अल्लाह ताला अल्लाह जो महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम राज़ी रहे। करीम रब, आउं कमज़ोर बानू आहियां, आउं मञा थो, आउं नाफ़रमान मुजरिम कमज़ोर ख़ाती बानू आहियां, तूं बेनियाज़ ढकण वारो रहम करण वारो रब आहीं। पंहिंजे हबीब जे सदके, पीरनि जे पीर सुहिणे दस्तगीर जे सदके, ऐं मालिक करीम, मुंहिंजी दिलि खे पाण ॾांहुं मोड़, जी नेकी कयां, नेकी सां मोहबत कयां, गुनाहनि खां बचां, गुनाहनि खां नफ़रत कयां। ऐं वाइदो कयां थो कंहिं बि बदअक़ीदे सां गुस्ताख़ सहाबा, महबूबनि जे राणियुनि ऐं नियाणियुनि जे गुस्ताख़, महबूबनि जे सहाबा जा गुस्ताख़, अहल बैत अतार जा गुस्ताख़, मुस्तफ़ा करीमनि जे निस्बतनि जा गुस्ताख़, अक़ाइद अहल सुन्नत जा गुस्ताख़ या उन खां थधा उन्हनि सां इस्लामी प्यार, दोस्ती, सोबत न रख। ऐं सुन्नी अक़ीदे ते जीअंदुसि, सुन्नी अक़ीदे ते मरंदुसि, आख़िरी पसाह ताईं सुन्नी रहंदुसि, बबांग दोहल सुन्नीअ जो ऐलान कंदुसि। ऐं हीउ बि वाइदो त मौजूदा वक़्त में सभ खां ज़्यादा अक़ीदत ऐं मोहबत पंहिंजे मुर्शिद सां रखंदुसि। ऐं हीउ बि वाइदो ऐं कोशिशि करे उहे कम कंदुसि जंहिंसां अलाह ई अलाह जो महबूब राज़ी रहे, मुर्शिद राज़ी रहे, माउ पीउ राज़ी रहनि, चङा राज़ी रहनि। कोशिशि करे हर बुरे कम खां पाण बचाइण जी कोशिशि कंदुसि। या अलाह मूंखे वफ़ादारनि मां बना, मूंखे साबित कदम रख, ऐं अलाह ई अलाह जे हबीब हाज़िर नाज़िर ॼाणी शाहिद बनाए। इन्हनि शर्तनि सां सिलसिले आलिया कादरिया में हुज़ूर गौस आदम पीराने पीर दस्तगीर जे सिलसिले कादरिया हज़रत ताजदार मकरीअ जे सिलसिले जी लड़ीअ में आउं इन्हनि शर्तनि सां तव्हांजे हथ ते बैअत करे, इन सिलसिले में तव्हांजे हथ ते बैअत करे तव्हांजो मुख़लिस मुरीद थियां थो। हाणे जेके बि बैअत कनि पिया उहे मूंसां मिलंदा वञनि ऐं उहे हथ मिलाइनि खे चवनि आउं तव्हांजो मुरीद थियां थो। बाबा चवंदा हलो ऐं तव्हां मुड़ुस खणा रोई चवंदो वञे ऐं तव्हांजे हथ ते बैअत करे। जेतिरियूं असांखां घुरूं ओतिरियूं न, मौला जे न तुंहिंजो शान आहे उन हिसाब सां। करीम रब जिन महफ़िल सजाई, जेके वरी महिमान जी हैसियत में हिन महफ़िल जो सिंगार बणिया, परवरदिगार आलम सभिनी खे वेरा में वध दारनि जी दौलतनि, नेमतनि, इज़तनि, फरतनि, ख़ुशियुनि सां माला माल फरमाए। जिन जूं इलाही दोस्तनि जा सुवाल हूंदा, दुआऊं हूंदियूं, त असां पीर साहिब खे चवंदासीं ऐं करीम रब आउं तुंहिंजी महबूब जी बानी, आउं तुंहिंजो बंदो आहियां परवरदिगार। दोस्त उमेदूं रखनि था, जॾहिं उहो उमेद रखंदा आहे मालिक करीम पंहिंजे हबीब जे सदके, उन अलाह वारनि जी निस्बतनि जे सदके, जे निस्बतनि सां प्यार कनि था, इन्हनि सभिनी जूं नेक तमन्नाऊं पूरियूं फरमा। जवाननि खे रोज़गार अता फरमा, जवाननि खे माफ़ीअ जो एहतराम अता फरमा। असां मुसलमाननि खे वॾे नंढे करीम रब असांखे पंहिंजे महबूब सां प्यार अता फरमा, महबूबनि जे हर निस्बत सां असांखे प्यार अता फरमा। दारनि जूं दौलतूं, नेमतूं, इज़तूं, फ़रतूं अता फरमा। बदअक़ीदगीअ जे तूफ़ान खां असांखे पनाह रख। ऐं अलाह ईमान सां असांखे मुसलमान करे दुनिया में ज़िंदा रख, ईमान ते असांजो ख़ातिमो फरमा। ऐं जेके बि मुंहिंजी ज़बान ते ॻाल्हियूं हिते फ़क़ीर ख़लील अहमद या ॿिया आहिनि, उन्हनि जे ग़ुलाम हुसैन सभिनी जा नाला कोन था वठूं, अलाह ॼाणे थो सभिनी जा नाला वठी त छॾनि पर कोन था वठूं। सो मुंहिंजा मालिक करीम इलाही दोस्त हूंदा के नाला वठणा आहिनि पिया, तूं त सभिनी जा नाला ॼाणी थो। पंहिंजे हबीब जो सदक़ो मूं समेत जेके बि दोस्त वेठा आहिनि, ग़ैर मौजूदु आहिनि, मौजूदु न आहिनि, घरनि में सुतल आहिनि, ऐं जेके बच्चा नियाणियूं माउनि जूं आरज़ूं आहिनि त पंहिंजे बच्चनि जूं ख़ुशियूं ॾिसूं। बे औलादनि खे औलादनि जी आरज़ू तमन्ना आहे, बेघरनि खे छत जी तमन्ना आहे, रोज़गार मुफ़्त खे रोज़गार जी तमन्ना आहे। पंहिंजे हबीब जे सदक़े हीअ रहमत जी भलारी राति आहे, तुंहिंजी रहमत महबूब जे ज़िक्र जी रहमत वसे पई, तुंहिंजे ख़ज़ाने में मौला कमी कान ईंदी, एतिरी बि कान ईंदी जे समुंड मां हिकिड़ी ڇرڪي پاڻي به نه ايتري به ڪمي ڪانهي اي مولا سڀني جون جهوليون ڀري ڇڏ سڀني کي بااميد بنائي ڇڏ بامراد صلي الله تعالي ان الله وملائڪته يصلون علي النبي يا ايها الذين امنوا صلوا عليه وسلموا تسليما صلاة وسلام عليك يا رسول الله يا حبيب الله صلي الله عليه وسلم اجمعين برحمتك يا ارحم حاجي محمد خان مونکان ڪافي.